पति प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारा वाले, गलियों में मेरी आजा, गलियों में मेरे आजा। मुखड़ा जरा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारा वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा जरा दिखा जा। ओ मुखड़ा जरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। श्री राधे। हरि बोल। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। कोई अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। श्री राधे। ओ गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। जय हो। जय हो। श्री राधे। जय हो। हरि बोल। श्री राधे। जय हो। हरि बोल। जय हो। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। ओ जीऊं मैं किसके सहारे, हो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें लगा लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। संतों की जय। हरि ओम नारायण, नारायण, नारायण। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे सूत जी महाराज, कहते कि ऋषियों, जो लोग श्रीमद् भागवत महापुराण की कथा को सुनते हैं, वो इस भव सागर से पार हो जाते हैं। एक समय देवऋषि नारद फिरदे फिरदे कलाश उप्पर आए। शंकर बाबा घर नहीं ते माता जगदम्बा घर पार्वती। ओह्दा मूंह थोड़ा जेहा स्हेई करी लैओ। इ'यां गै ठीक ऐ। बस। देवऋषि नारद फिरदे फिरदे कलाश उप्पर आए। माता पार्वती ने दिक्खेआ गुरु महाराज आए। माता पार्वती दे गुरु कौन न? देवऋषि नारद। पार्वती ने गुरु कुसी बनाए दा? नारद। तो माता पार्वती ने दिक्खेआ गुरु महाराज घर आए, बड़ा मन खुश होया कि कुतै गुरु महाराज घर आए। पार्वती ने आओ भगती कीती, आखेआ, "बेही जाओ नारद जी, कोई मिगी भगवान दी कथा सनाओ।" क्योंकि कथा जेह्ड़ी ना, एह् चिंता गी दूर करदी। जेह्ड़ियां इंसान दे मना च फजूल दियां टैंशनां ना, उसी खत्म करी ओड़दी भगवान दी कथा। जि'यां जि'यां बंदा भगवान दी कथा कोलू दूर होंदा जाग, इ'यां दुखी होंदा, परेशान होंदा। भगवान दी कथा इंसान गी सबर सखांदी, संतोष। और जिन्ने धड़ी मनुक्ख दे मन विच संतोष नहीं आया, उसी शांति नहीं मिल सकदी। सब तों बड्डा सुख ऐ सबर। सबर की, जित्थे भगवान ने सानू रखे दा ना, उत्थे खुश रहो, दुखी नहीं। जित्थे भगवान ने असेंगी रखे दा ऐ, ओह्दे विच प्रसन्न रौह्ना, खुश रौह्ना, इसी सबर आखदे। केह् आखना भगवान कि तू बड़ा कुछ देई ओड़े दा, मनुक्ख शरीर देई ओड़े दा। अज्ज मिगी मनुक्ख शरीर तू दित्ते दा ते में तेरियां कथां सुना दा, में तेरा कीर्तन सुना दा, मंदर जा दा, तीर्थ करा दा। जे तू मनुक्ख शरीर नहीं दिंदा ते में खरे कुत्थै भड़का दा होना। एह् बड़ा बड्डा सबर संतोष। ते तृष्णा एह् बंदे गी दिनों दिन निंगली ओड़दी। तृष्णा कोलू बड्डी डैन कोई नहीं। सब तो बड्डी डैन ऐ तृष्णा, कामना। ओह् फलाना करी गेआ ते मी रेही गेई। एह् बंदे गी दुखी करी ओड़दी। कुसै ने कक्ख नहीं करना। जि'नेंगी तुस दिन रात दौड़दे दिक्खा दे, उ'नेंगी फुलका बी खाने गी टैम नेईं, तुस फिर दो रुट्टियां खा दे। गधे आंगर दौड़ी, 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 बाद च डिग्गना गै पौंदा। इक गी बड्डा गधा आखेआ ते इक गी निक्का गधा आखेआ। जेह्ड़ा कुतै मता कट्ठा करी लैंदा, उसी लोक बड्डा गधा आखन लगी पौंदे। जेह्ड़ा कोई बड्डा गधा होवे, उन्नै मता ढेर लाए दा होंदा, ते निक्के गधे ने निक्का ढेर लाए दा होंदा। मैं सना दा हा। हरि ओम। हरि ओम। हरि ओम। नारायण, नारायण। हरि ओम, हरि ओम। कूलर दी कितनी आवाज आ रही है? हरि ओम ना। गुरु जी, एह्दे च नेईं नुक्स ऐ। श्री राम जय राम जय जय राम। जय राम जय जय हरि ओम नारायण नारायण। राम। जय बोलो श्री राम। चलो अग्गें मैं कोई यार। जय जय राम, बोलो श्री राम। हरि ओम। जय जय राम, बोलो श्री हरि ओम नारायण। हरि ओम नारायण। हरि ओम। हरि हेलो, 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 हेलो। दूआ मैक दे यार। महाराज, इंदी आवाज नहीं, इंदी आवाज नहीं। हरि ओम नारायण, नारायण, नारायण। राम बोलो। हरि ओम, हरि ओम, हरि ओम नारायण, नारायण। हरि ओम नारायण। हरि ओम नारायण, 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 नारायण। बोलो शंकर भगवान की। नारायण, ओम, ओम नारायण। हरि ओम नारायण। तो पार्वती नारद गी आखन लगी, गुरु महाराज, कोई भगवान दी कथा सनाओ। मते दिन होआ कथा सुने। तो नारद आखन लगे, कथा ते सनाने दा मेरे कोल टैम नहीं है, क्योंकि मिगी सराप लग्गे दा, ढाई घड़ी कोलू ज्यादा मैं इक जगह रुकी नहीं सकदा। ढाइयें घड़ियें कोलू मता मैं इक जगह रुकी नहीं सकदा। कथा ते होंदी जे कोई बौह्ने जोड़ा होवे, मिगी सराप लग्गे दा। पर उ'आं इक गल्ल ऐ कि कदें तू शंकर भगवान गी पुच्छेआ कि एह् जेह्ड़ी गला बिच मुंडियें दी माला पाई दी ऐ, एह् कुदी माला ऐ? मुंडियां बी कुसै जनानी दियां न। पार्वती, तेरे कन्नै ते शिव जी ने ऐवें ब्याह कीते दा। प्यार ते शिव जी उंदे कन्नै करदा जिंदियां मुंडियां गला च पाई दियां। बस नारद इन्नी गल्ल आखियै ना, नारायण नारायण करदे चली गे। पार्वती गी टैंशन होई, चिंता होई, गल्ल बी स्हेई ऐ, कदें बी पुच्छेआ ते हैनी। पार्वती सोचन लगी, गल्ल ते गुरु महाराज दी बिल्कुल स्हेई ऐ, पर मुंडियें दी माला बी शिव जी दे गला च ऐ, है बी कुसै जनानी दियां मुंडियां। पार्वती गुस्से होई गेई ते कोप भवन च चली गेई। पैह्ले लोकें मकान बनांदे हे ते इक कमरा जेह्ड़ा हा, ओह् कोप भवन होंदा। कोप भवन दा मतलब कि लड़ने आह्ला कमरा। जिसलै कोप भवन च जाना ते सेही करी जाना कि अज्ज लड़ाई लग्गनी। पैह्ले लोक लड़दे हे ते ओह् बी चोरी लड़दे हे, ते ञ्याणें गी पता निं लग्गी जाए। ञ्याणें गी पता निं लग्गे, ओह् कमरा बंद करी लैना ते पर्दे च लड़ना। अजकल सिर्फ इन्ना हारा फर्क ऐ कि सरेआम लड़ना, ओह् फिर ञ्याणे बी बंदे दी इज्जत निं करदे। दिक्खो किन्ना स्याना, ककेई बी कोप भवन च गेई, बच्चें दे सामने माता पिता नहीं लड़दे कि साढ़ी लड़ाई दा असर कुतै बच्चें उप्पर निं पवै। जिसलै बच्चें सामने बुड्ढी बुड्ढा लड़ा दे होङन ते ओह् केह् इज्जत करङन? इस करियै जिसलै मकान बनाना, इक कमरा लड़ने आह्ला बनदा। जिस दिन लड़ना होवे, उस कमरे च बड़ी जा। जिसलै शंकर बाबा आए, शिवजी महाराज आए, ते नंदी गी पुच्छेआ, "नंदी, नंदी गी पुच्छेआ, नंदी, तेरी माता कुत्थै ऐ?" नंदी आखन लगे, "महाराज जी, अज्ज माता कोप भवन च।" शंकर बाबा सेही करी गे कि अज्ज पार्वती दा मूड खराब ऐ। कोप भवन च पार्वती, शिव जी गे ते गल्ल बी कोई नहीं। जिसलै में गेआ हा घरा ते पार्वती ने मेरी आरती कीती ही, पूजा कीती ही। हरि ओम नारायण, नारायण। इन्ने तारी हरि ओम। उस्सै समें शंकर बाबा जिसलै कोप भवन च गे ते पार्वती गी आवाज मारा दे, "गौरा।" पार्वती नी बोला दी। शिव जी फिर आखा दे, "गौरा।" जिसलै दिक्खेआ ते पार्वती रुस्सी दी। शिव जी ने आखेआ, "गौरा, जिसलै में गेआ हा ते तू मेरी आरती कीती ही, केह् होई गेआ मेरे जाने दे बाद?" पार्वती आखा दी, "प्रभु, मिगी इक गल्ल दस्सो, इन्ना चिर होई गेआ मेरा थुआड़े कन्नै ब्याह होए दे, अज्ज धोड़ी तुसें मिगी एह् निं सनाया कि एह् जेह्ड़ी मुंडियें दी गला च माला तुसें पाई दी, एह् कु'दी माला? एह् कौन न साकना मेरियां? ब्याह तुसें मेरे कन्नै कीते दा ते मुंडियें दी माला तुसें एह् कु'दी पाई?" इत्थूं कथा निकलनी ऐ, इत्थूं कथा निकलनी ऐ भागवत। मतलब, इन्ने आह्ले प्रश्न च एह् भागवत कथा निकली दी ऐ। एह् हस्सने दियां गल्लां निं ऐ। जेह्ड़े संतें दे क्वाचन ते होंदे, उं'दे च बड़ी बड़ियां बड्डियां कथां निकलदियां। फिर नारद दा क्वाचन, नारद हरि भक्तें च श्रेष्ठ। नारद जित्थै 2 मिंट पैर रक्खी ओड़े, उत्थै की निं कथा निकलग भगवान? जिसी 24 घैंटे कम्म गै नारायण नारायण, जिदा कम्म गै सारे दिन बपार गै भगवान दे नां दा करना। बड़ी बड्डी किरपा उस मनुक्ख पर होंदी ऐ जिसी परमात्मा सारी दिन अपना गै कम्म सौंपदा ऐ। सारी दिन जेह्ड़ा बंदा कथा सुनदा ऐ ते कथा सनांदा ऐ, उ'ऐ ही भगवान दा लाडला बंदा। सच निं आखदा। ते जेह्दा कथा विच मन नेईं लगदा, समझ लैओ कि ओह्दे पाप ज्यादा। मनुक्ख दे पाप कथा विच मन नेईं लग्गन दिंदे। जिन्ने मते पाप होङन, इन्ना मन भड़कग बंदे दा। जे थुआड़ा बी मन कथा च नेईं लगदा, पूजा पाठ च नेईं लगदा, ते समझ लैओ कि अंदर पाप न। पाप बंदे दा मन कथा च नेईं लगदा। जिस दिन पाप घटे, अपने आप गै सत्संग च मन लगना शुरू होई जाए। पार्वती आखा दी, "महादेव, मिगी सनाओ पैह्ले कि जेह्ड़ी तुसें मुंडियें दी माला गला च पाई दी, एह् मुंडियां बी कुसै जनानी दियां न? ब्याह तुसें मेरे कन्नै कीते दा, ते एह् कौन न जेह्दियां तुसें गला च परोई परोई रक्खी दी?" इन्ना चिर होया ब्याह होए दे, तुसें अजें धोड़ी मिगी सनाया गै नेईं। ते शिव जी आखा दे, "पार्वती, सच दस्स, नारद ते नेईं घर आए दा?" शिव जी आखन लगे, "नारद ते नेईं घर आए दा?" आखन लगी, "केह् गल्ल, ओह् मेरे गुरु महाराज ने, गुरु महाराज ने घर नेईं औना?" उन्नै आखेआ, "जिस घर नारद चली जाग, उत्थै कला की नेईं पौग? उत्थै ते जरूर लड़ाई लग्गग। तू दस्स, नारद ते नेईं आए दा?" आखन लगी, "मेरे गुरु महाराज ने, गुरु महाराज ने ते औना चाहिदा घरै।" शिव जी सेही करियै, "इन्ने चिरा दा तू मिगी क्वाचन नेईं कीता, अज्ज पैह्ली बारी क्वाचन कीता ऐ, जरूर नारद दी फराटी इस कलाश उप्पर पेई। मिगी दस्सो कि कुदियां मुंडियां न?" शिव जी ने आखेआ, "देवी, आ तुगी दस्सना, तू पुच्छेआ नेईं ते मिगी दस्सेआ नेईं। जिन्ने धड़ी," भगवान शिव आखदे, "पार्वती, अनधिकारी गी कुछ सनाना पाप ऐ। जिन्ने धड़ी कोई सुनने दा इच्छुक नेईं होऐ, उसी नेईं सनाना चाहिदा। कथा बी उसी सनानी जेह्ड़ा सुनने दा भुक्खा होऐ। मनमुखें गी कथा बी नेईं सनानी, क्योंकि भगवान दी कथा दा निरादर जेह्ड़ा होंदा, ओह् भगवान दा निरादर होंदा। तुस ऐसे मनुक्ख गी कथा सनागे ओ जेह्ड़ा उस कथा दी कदर नेईं करग ते पाप लगदा।" एह् शिव जी ने आखेआ। भगवान दियां कथां उसी सनानियां जेह्ड़ा कथे दा भुक्खा होऐ। शिव जी ने आखेआ, "सुन पार्वती, एह् मुंडियें दी माला मी की पाई दी ऐ ते कुदियां मुंडियां न?" "पार्वती, एह् सारियां तेरियां मुंडियां न जेह्ड़ियां में गला च परोई दियां।" आखन लगी, "महाराज, मेरियां मुंडियां? मेरे इन्ने जन्म होई गेदे?" शिव जी ने आखेआ, "तेरे इन्ने जन्म होए दे। ते महाराज जी, थुआड़ा जन्म की नहीं होया?" शिव जी आखन लगे, "पार्वती, मैं अमरनाथ हां, मेरे कोल अमर कथा ऐ।" अमर कथा मीन्स भागवत कथा। अमर कथा गी भागवत कथा आखदे। शिव जी आखा दे, "मेरे कोल अमर कथा ऐ। उस अमर कथा दे प्रभाव कन्नै मी ना जमदा ते ना मी मरदा, मिगी लोक अमरनाथ भगवान आखदे।" ते पार्वती आखन लगी, थोड़ा कथा च ध्यान देओ। पार्वती आखन लगी, "भोले बाबा, दिक्खो, गुरु महाराज दी फराटी बज्जी ते अज्ज कथा शुरू होई। जे गुरु महाराज आए ते कथा शुरू होई। संतें दी फराटी इ'यां थोड़ी होंदी। संत दी फराटी कुछ ते कुछ देइयै जंदी ऐ महाराज जी। संतें दी फराटी व्यर्थ कदें नहीं जंदी। गुरु महाराज आए ते कथा होई।" किन्ना मजा आया। पार्वती आखा दी, "जे गुरु महाराज नहीं औंदे ते कथा थोड़ी होनी ही। कथा ते गुरुएं कोलों गै लभदी, संतें कोलों।" संतें बगैर कथा लभदी? तां ते दस्से दा, "प्रथम भक्ति संतन कर संगा।" पैह्ली भक्ति गै संतें दा संग ऐ। पार्वती आखन लगी, "महाराज, तुस अमरनाथ ते मी की जम्मनी मरनी आं? मेरा कैह्ली बार-बार जन्म होंदा ते बार-बार मी मरनी आं?" शिव जी आखा दे, "पार्वती, मेरे कोल अमर कथा ऐ। उस अमर कथा दे प्रभाव कन्नै ना मी जम्मना, ना मी मरना, मैं अमर।" ते पार्वती आखन लगी, "भोले बाबा, फिर मेरा भी जन्म मरण कट्टी ओड़ो, मिगी कैह्ली एह्कड़े फाह् च फसाए दा तुसें? मी कैह्दे लेई बार-बार जम्मा दी आं ते मरा दी आं, कदें दक्ष दी पुत्री बनी आवा दी आं, कदें राजे हिमाचल दी पुत्री बनी आवा दी आं। मेरा भी जन्म मरण कट्टो, मेरा भी अग्गूं जन्म मरण नहीं होवे, मिगी भी ओह्कड़ी कथा सनाई ओड़ो।" जिसलै पार्वती ने आखेआ कि मिगी भी ओह्कड़ी कथा सनाओ जेह्ड़ी थुआड़े कोल ऐ, ओह् भागवत कथा। जिसलै पार्वती ने आखेआ, "मिगी भी अमर कथा सनाओ ते मेरा भी जम्मना मरना खत्म होई जाए।" ते शिव जी आखन लगे, "देवी, तू धन्य है, तेरे माता पिता धन्य है, तेरा कुल धन्य है, तेरा वंश धन्य है। धन्य है वो लोग जो भगवान की कथा को सुनते हैं और भगवान की कथा को करवाते हैं।" ये शंकर बाबा महाराज जी भागवत दे महात्म च लिखे दा कि जिल्ले बंदे दे मना च संकल्प औंदा ऐ कि मेरे कोल समां होग ते पैसे होगन, मी इक बारी भागवत कथा करवानी ऐ। अज्ज ओह् सोचदा ऐ, जिस दिन सोचदा ऐ, भागवत दे महात्म च दस्से दा, उस्सा दिना कोलू ओह्दियां 100 पीढ़ियां पितर स्वर्ग जान लेई पौंदे न और दौनें दौनें हत्थें आशीर्वाद दिंदे न, "शाबा पुत्तरा, तू साढ़े वंश विच जम्मेआ, तेरे जैसे पुत्तरें दी ते लोड़ ऐ।" उस्सा दिन 100 पीढ़ियां जेह्ड़ियां न, ओह् स्वर्ग चली जंदियां न। जिस दिन बंदे दे मना च एह् गल्ल आंदी ऐ, "मी भागवत कथा सुननी ऐ", मैं नहीं आखा दा, भागवत च लिखे दा। पितरें दा, जित्थे अरजम्मा पितरें दा मालक ऐ, अरजम्मा पितर जेह्ड़ा ऐ, ओह्दे पितरें गी मुक्त करी ओड़दा ऐ। अगर ओह् नरक च न, ते नरक च उ'नेंगी बाह्र कड्ढी ओड़दा ऐ। अगर ओह् स्वर्ग न, ते स्वर्ग दे दरवाजे खु'ल्ली जंदे न। "जाओ भी, एह्दा सपुत्तर कथा सुन कर लगा, जाओ तुस इन्ने दिन स्वर्ग विच अमृत पान करो।" जिन्ने दिन 7 दिन कथा बंदा सुनदा ऐ, इन्ने दिन उसदे पितरें गी स्वर्ग च अमृत पीने गी मिलदा ऐ। और ओह् दौनें दौनें हत्थें आशीर्वाद दिंदे न, "शुक्र ऐ साढ़े वंश विच कोई इ'यै जेहा सपुत्तर जम्मेआ ऐ, जेह्ड़ा भगवान दा सत्कर्म करदा ऐ।" कोई इ'यां गल्लां थोड़े ना महाराज जी। इन्ने दिन ओह्दे पितरें गी अमृत पीने गी दे। जेह्ड़ा कथा सुनदा करो, कथा कोई मामूली चीज थोड़ी ऐ। तुसें पैह्ले दिन कल सुनेआ निं ऐ कि इस कथा गी सुनने लेई पैह्ले दिन देवी देवता आए हे। जिसलै सुखदेव मुनि कथा सनान लगे हे राजे परीक्षित, ते पैह्ले दिन देवता गै सारे आए। देवतें गी पता लग्गा, दौड़े अमृत दा कलश लेइयै, कथा होन लगी ऐ, चलो सुनी आचै। तुलसीदास ने भी रामायण च आखे दा, बड़े भाग मानुष तन पावा, ते सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। साध निधान मोक्ष कर द्वारा, ते पाही न जे परलोक सुधारा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। शिव आखदे, पार्वती, इस पृथ्वी पर जेह्ड़ा इक बारी राम आखदा, तिन्न बारी मैं उसी प्रणाम करना। शिव जी महाराज, राम नाम दी इन्नी महिमा। पार्वती, जेह्ड़ा इक बारी राम आखदा, उसी तिन्न बारी मैं मत्था टेकना। एह्दे मूंहा चों राम होया। राम दी महिमा कोई थोड़ी जेही। गणेश गी कुसै ने पुच्छेआ, तेरी पूजा सारे कोला पैह्ले कैह्ली होंदी? उन्नै आखेआ, मैं राम राम जपना होंदा, तां मेरी पूजा पैह्ले होंदी। ब्रह्मा गी पुच्छेआ, तू सृष्टि रचेता कि'यां बनेआ? उन्नै आखेआ, मैं राम राम जपना होंदा, इस करियै मिगी सृष्टि रचने आह्ला। राम नाम दी किन्नी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। तुस भी मूंह बंद रक्खो। जिसलै राम आखना, इन्ना मूंह बाकना कि अंदर कोई पाप नहीं रौंह्दा। राम आखदे मूंह सारा बाकी होना कि जेह्ड़े अंदर पाप ना, ओह् सब बाहर आई जांदे। राम आखदे मूंह बंद नहीं रक्खना, ते रुट्टी खंदे होई मूंह बंद कर लो। बाकी आह्लियें इंद्रियें गी परमात्मा ने इक इक कम्म दित्ते दा, पर जीभा गी दो कम्म दित्ते दे। अक्खीं गी दिक्खना, कन्नें गी सुनना, नक्कै गी सूंघना ते जीभा गी बोलना बी ते खाना बी। भगवान आखदे, जिसलै कुछ खाना ते उसलै मूंह बंद रक्खना। जेह्ड़ा बंदा खंदे होई मूंह बंद रक्खग, कदें रोगी नहीं होग, कदें बमार नहीं होग। ते जेह्ड़ा राम राम आखदे होई मूंह बाकी ओड़ग ना, ओह्दा लोक बी बनी जाग, परलोक बी। राम राम आखदे मूंह इन्ना बाकना, इन्ना बाकना, पंज सत्त मक्खियां अंदर होइयै बाहर आई। सच में। श्री राम जय राम जय जय राम। बोलो, श्री राम जय राम जय जय राम। क्या आखा दे? क्या आखा दे? तुलसीदास गी कुसै ने पुच्छेआ, यार, तू आखा दा देवतें गी बड़ी मुश्कलें लभदा ऐ शरीर मनुक्ख, बड़े भाग मनुष्य तन पावा, सुर बैन देवता, देवता बी तरसा दे इस मनुक्ख जन्म गी। अरे, देवतें गी केह् लोड़ ऐ मनुक्ख बनियै? देवता कैह्ली इस मरने आह्ले शरीर गी मंगा दे? देवता कैह्ली इस रोग लग्गने आह्ले शरीर गी मंगा दे? देवता कैह्ली इस जम्मने मरने आह्ले शरीर गी मंगा दे? ओह् ते स्वर्ग बिच रौंह्दे न, उत्थै ना मरना, ना रोग, ना बमारी। तुलसीदास ने आखेआ, बेशक स्वर्ग बिच भोग है न, पर स्वर्ग च सत्संग नहीं है। सत्संग सुनने लेई देवता मनुक्ख बनना चांह्दे, सत्संग सुनने। बड़े भाग मनुष तन पावा ते सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। श्री राम जय राम। जय जय राम। बोलो। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। आहा, किन्ना मजा आया। सारी धुप्प जेह्ड़ी लग्गी दी ही, सारी धुप्प थकावट दूर होई। इक्को बारी राम आखी, जेह्ड़ा धुप्पा च सड़दे आए हे, ओह् सड़ना दूर होई गेआ, राम आखी। पार्वती आखा दी, प्रभु, मिगी बी ओह्की अमर कथा सनाओ, जेह्ड़ी सुनियै ते मी अमर होई जां। जिसलै इन्नी गल्ल पार्वती ने आखी ते शिव जी आखन लगे, देवी, तू धन्य है, धन्य है तेरे माता पिता, धन्य है तेरा कुल, धन्य है तेरा वंश, धन्य है तेरा गोत्र, जिस गोत्र च तू पैदा होई। जेह्ड़ी स्त्री परमात्मा दा नाम सुनदी, अपने पति दी कमाई परमात्मा दे नां च लैंदी ऐ, ओह्दे बारे च आखे दा ऐ कि धन्य है ओह् देवी, धन्य ऐ उसी जन्म देने आह्ले मां प्यो, धन्य ऐ ओह्दा वंश, धन्य ओह्दा गोत्र, जिसी ओह् पैदा होई। शिव जी आखन, उस दिन इंसान धन्य होई जंदा जिस दिन ओह् परमात्मा दी कथा च बौंह्दा, महाराज, ईश्वर दी कथा च। शिव जी पार्वती गी कथा सनाने लेई अमरनाथ जा दे। अमरनाथ जा दे, जिसलै सारे देवी देवतें गी पता लग्गा कि कथा होन लगी ऐ, देवी देवता बी सारे गै जुड़ी पे कथा सुनने वास्तै। कि शिव जी ने कथा करनी, शिव जी जैसा वक्ता मिलना बड़ा औखा। शिव जी दे मुंहा कथा सुननी, सारे देवी देवता चली गे। उस्सा समें जियां कलाश दे उप्पर शंकर बाबा पार्वती कथा सनान जा दे हे, हुन कथा च चलदे ते बड़े लोक न, पर पुजदा कोई कोई बिरला ऐ जेह्दे उप्पर राम दी किरपा होंदी। चलदे बड़े, पर तोड़ कुसा दी निभदी ऐ महाराज, तोड़ कुसा दी निभदी। सारे देवता चली पे। जिसलै शिव जी कथा सनान जा दे हे पार्वती गी, जिसलै पहलगाम पुज्जे ना, ते शिव जी महाराज ने अपना बैल उत्थै छोड़ी ओड़ी, नंदी। शिव जी ने आखेआ, "नंदी, तू इत्थै रौह, तेरे कोल प्हाड़ नहीं चढ़ना होना।" जिस जगह शिव जी ने अपना बैल छोड़ेआ, उस जगह दा नाम पेई गेआ बैलगांव, पहलगांव। अज्ज बी अमरनाथ जाना होऐ ते रस्ते च पहलगांव औंदा, औंदा नहीं औंदा? औंदा ना? ओह् पहलगांव उसदा इस करियै नाम पेआ। उत्थै शिव जी ने अपना बैल छोड़ेआ। अग्गें आई पिच्छू टाप प्हाड़ी, पिच्छू टाप, बड़ी कठिन चढ़ाई। उत्थै देवतें बेहियै कथा सुनी। अग्गें आई गेआ शेषनाग सरोवर। शेषनाग सरोवर, उत्थै, जित्थै अमरनाथ जाओ ते अद्धा बिच शेषनाग सरोवर औंदा। जेह्ड़े गेदे होने उ'नेंगी पता होना। मैं होई आया, मैं होई आया। अद्धा बिच शेषनाग सरोवर आंदा। उत्थे शिव जी ने अपने गला दा सप्प खोले, शेषनाग गी खोलेआ ते उस तलाऽ दे विच छोड़ेआ। शिव जी ने आखेआ, "तूं इत्थे बेहियै कथा सुन।" जागे ओ ना अमरनाथ ते सारियां जगह होनियां जेह्ड़ियां में तुसेंगी सनाया। फिर अग्गे आई गेई पंचतरणी गंगा। पंचतरणी गंगा, शेषनाग दे अग्गे औंदी पंचतरणी गंगा। शिव जी ने सोचेआ कि में ते पार्वती गी कथा सनानी, कोई होर निं सुनी लै। शिव जी ने जटें चों गंगा कड्ढी ते उत्थे छोड़ी। जटें चों गंगा कड्ढी, उत्थे छोड़ी। उत्थे गंगा बगदी ऐ, गुफा कोला कोई 3 किलोमीटर पिच्छे पंचतरणी गंगा। उत्थे शिव जी ने गंगा छोड़ी। देवता भी चली पे, लक्ष्मी भी कथा सुनन चली पेई। नारायण गी आखन लगी, "विष्णु, मैं भी कथा सुननी प्रभु।" उन्हें आखेआ, "तू भी जा।" हून लक्ष्मी ऐ सेठानी, लक्ष्मी सेठानी, सेठानी कि'यां प्हाड़ चढ़ग? सेठानी कोलू थोड़े प्हाड़ चढ़न। लक्ष्मी जिसलै श्रीनगर पुज्जी ना, ते आखन लगी, "प्रभु, उप्पर मेरे कोल निं चढ़न होंदा, मेरे बारे च भी कुछ सोचो।" शंकर बाबा ने आखेआ, "तू इत्थै गै बेहियै कथा सुनी लैयां, प्लेन जगह च। अज्ज दे बाद च इस शैह्रा दा नांऽ तेरे नांऽ कन्नै होग, इसी लोक श्रीनगर आखा करन।" श्री आखदे लक्ष्मी गी, ते नगर कोह्दा? ओह् लक्ष्मी दा नगर। हून ते जमने दा राज होई गेआ उत्थै, नेईं ते श्रीनगर देवता रौंह्दे, श्रीनगर ऋषि रौंह्दे। श्रीनगर गै इक ऐसा शैह्र ऐ जेह्ड़ा पानिया दे बिच शैह्र ऐ, पानिया बिच बाजार, पानिया दे बिच बाजार। मनगे ओ तुस? बड़े बड़े बड्डे बाजार पानिया दे बिच, शैह्र गै पानिया दे बिच। इन्ना सुंदर शैह्र ऐ। एह् ते साढ़े ते गंदे लोक भ्रिश्ट करी ओड़दे शैह्रा गी। एह् लक्ष्मी दे नांऽ दा शैह्र ऐ, एह्दा नांऽ श्रीनगर। इत्थै बेहियै लक्ष्मी ने कथा सुनी, तां एह्दा नांऽ श्रीनगर होआ। जित्थै बेहियै नंदी ने कथा सुनी, बैल ने, इत्थै बैलगाम पेई। जित्थै बेहियै चंद्रमा ने कथा सुनी, उस जगह दा नांऽ चंदनबाड़ी पेई गेआ। चंदनबाड़ी दा यात्रा पैदल होंदी ऐ। शिव जी ने चंद्रमा भी तुआरेआ ते उत्थै सुट्टेआ। फिर गे शिव जी कथा सनान अमरनाथें। शिव जी ने पार्वती गी त्रिशूला कन्नै गुफा बनाई, प्हाड़ फाड़ेआ। पार्वती आखेआ, "बेही जा, हून तुगी में कथा सनां।" अदुआं दी कथा होई दी ऐ, स्हाब लाई लैओ, खरे कदुआं दी। अज्ज बी इद्धर शिव जी दा लिंग होंदा ते इत्थै पार्वती दा लिंग होंदा। इद्धर पार्वती बैठी दी, इद्धर शिव जी बैठे दे। अज्ज धोड़ी ओह्दे किते दर्शन करन जंदी दुनिया। एह् 19 तरीक यात्रा शुरू ऐ। मतलब अज्ज बी उत्थै बेहियै कथा होआ दी ऐ। अक्खीं आह्ले गी लभदे न। जिसलै कथा शुरू होन लगी ते शिव जी ने सोचेआ कोई चोरी दी कथा सुनी लै। शिव जी ने इक कालाग्नि नांऽ दा गण पैदा कीता। शिव जी ने उस प्हाड़ा दे दुआले ओह्दा पैह्रा लाई ओड़ेआ ते दिक्खेआ कोई जीव जंतु कथा नहीं सुनी। पार्वती गी सनानी ऐ। अरे बाकी की नहीं सुन लैन? क्योंकि कथा अधिकारी बंदे गी कथा सनानी चाहिदी, जने खने गी कथा नहीं सनानी चाहिदी। जने खने गी कथा सनान लगी पौगे ते कथा दा सार खत्म होई जाग, कथा दा मुल्ल खत्म होई जाग। कथा बड़ी पवित्र चीज ऐ, कथा ते भगवान कन्नै मिलांदी ऐ। श्रद्धावान मनुक्ख गी कथा सनानी, जिहदे अंदर श्रद्धा होवे, विश्वास होवे, उसी कथा नहीं सनानी जेह्ड़ा कथा इत्थै ब्हाली ओड़े ते आपूं शैह्र फिरा दा होवे। उ'ऐ स्हाब जि'यां इत्थै कुतै कुसै ने कथा कराई ना, पाठ, अखंड पाठ रमायण, स्याला दियां रातां हियां बड़ियां लम्मियां, नमीं कोठी बनाई, मार्बल पाए दा। ब्याह हा ते ब्याह दे पैह्लें उ'नें सोचेआ घर नमां बनाया, रमायण पाठ करवाने। रमायण पाठ करवाया, स्याला दियां रातां, जनवरी म्हीने। पंत बेही गेआ कथा उप्पर, खंड पाठ। ते घरा आह्ले 9 बजे सिद्धा ते फिरदे टुरदे रेह्। स्याला दियां लम्मियां रातां, 10 बजे उ'नें सारे रजाइयां लेइयां ते गे सेई। ते पंत डडेआई डडेआई मरी। हून बैठे दा खंड पाठ उप्पर, उट्ठे कि'यां? जे उठदा ते खंड पाठ जेह्ड़ा खंडत होई जंदा। पंडत सारी रात बचारा टटेआंदा रेहा ते रजाइयें च मूंह दित्ते दे सुत्ते रेह्। इ'यै लेई कथा कैह्ली करवानी? जे सुननी गै नेईं ते करवानी कैह्ली? सवेरे सारे 9 बजे उट्ठे, मूंह मांह धोता, न्हाई न्हूइयै आए, अग्गें ते रमायण दे बैठे दे ते अग्गें पंडत बचारा बोली, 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 बोली पागल होई गेआ। ओह् जेह्ड़ा घरा दा बंदा हा, ओह् आखन लगा, "पंडित जी, सनाओ हां, रावण मरेआ कि, पंडित जी, सनाओ हां, रावण मरेआ जां राम?" उ'न्नै आखेआ, "ना मरेआ रावण ते ना मरेआ राम, मरेआ पंत जेह्ड़ा सारी रात डडेआंदा रेहा।" ओह् स्हाब ऐ इत्थै महाराज। तां बी सना दा हा, शिव जी आखा दे, "देवी, कथा उसी सनानी जेह्ड़ा श्रद्धावान मनुक्ख।" उस्सा समें अन्नकारी गी कथा सनाना पाप। जिसलै पार्वती गई कथा सुनन, शिव जी कथा सनान लगी पे, अमर कथा चला दी ही, भागवत कथा, इ'यै जेह्ड़ी कथा। पर जेह्ड़ा कथा सनाने आह्ला भाई जिन्ना अच्छा होवे ना, इन्ना कथा दा फल ज्यादा मिलदा। इन्नी गल्ल ऐ। कथा इक चीज ऐ, कथा इक्को गै ऐ। सनाने आह्ले दा जिन्ना निजम व्रत होग ना, इन्ना फल सुनने आह्ले गी लब्भना। तां लोक आखदे, सनाने आह्ला बंदा ओह् तुप्पना चाहिदा जेह्ड़ा नित निजमी बंदा होवे, पूजा पाठी बंदा होवे। फिर ओह् सुनने आह्ले गी उन्ना गै फल मिलदा। कथा च कोई कमी नहीं, कथा च बिल्कुल कमी नहीं ऐ। कमी असें लोकें च, साढ़े लोकें च कमी ऐ, कथा च थोड़े कमी ऐ। कथा दे भगवान दी, साढ़ा कोई नित निजम नहीं रेहा। अस नित निजम कोलू दूर होई गे। ना खाने दा कोई निजम रेहा, ना बौह्ने दा कोई निजम रेहा, ना खड़ोने दा कोई निजम रेहा। फिर कथा उत्थै केह् करगी महाराज? अज्ज बी कथा 100/100 फल दिंदी ऐ। जे बंदा निजम कन्नै सुने ते निजम कन्नै सनाए, कथा अज्ज बी महाराज चमत्कार करदी। शिव जी दे मूंहा कथा होनी ते फिर कमी कैह्दी? सुनने आह्ली कौन? पार्वती। जिसलै कथा शुरू होई, शिव सना दे, पार्वती कथा सुना दी। जिसलै कथा अद्धी होई ना, ते पार्वती गी नींदर आई। कथा बिच नींदर बड़ी औनी, पक्की गल्ल ऐ महाराज। घर नींदर नहीं औनी, घर बिल्कुल नींदर नहीं औनी। ते कथा च बौह्न देओ, ते केईं ते एड्डे एड्डे मूंह, एड्डी एड्डी बुआसियां मारदे, "हे भगवान, मिगी नहीं कुतै परती ओड़न इत्थूं।" कथा च की नींदर औंदी महाराज जी? कुंभकर्ण दी पत्नी दा नां नींदरा, ओह्दा नां नींदरा देवी। जिसलै कुंभकर्ण गी भगवान श्री राम ने मारेआ ते नींदर पिटदी पिटदी आई, बाल खलारे दे पिटन लगी गई राम गी। "मेरा पति मारी ओड़ेआ, मेरा पति मारी ओड़ेआ, मैं विधवा होई गेई।" नींदर आखा दी। राम गी आखन लगी, "प्रभु, तुसें मेरा पति मारी ओड़ेआ, मैं विधवा होई गेई, मैं बदला लैना।" भगवान आखन लगे, "तू केह् बदला लैगी?" आखन लगी, "प्रभु, मिगी दस्सो कि तुस मिलदे कि'यां ओ?" भगवान ने आखेआ, "मैं जिसी भी मिलना, सत्संग च मिलना। मिगी मिलने दा ब्हाना सत्संग। अज्ज धोड़ी मैं कुसै गी भी मिलेआ ते सत्संग च मिलेआ। जे राजे परीक्षित गी मिलेआ ते सतसंग च मिलेआ, जे धुंधुकारी प्रेत गी मिलेआ ते सतसंग च मिलेआ, जे अजामल पापी गी मिलेआ ते सतसंग च मिलेआ, जिसी भी मिलेआ, मैं सतसंग च मिलेआ। क्योंकि मेरा मिलने दा गै साधन सतसंग ऐ। राम आखन लगे, ते नींदर आखन लगी, "अच्छा, फिर जे तू सतसंग च मिलना, ते मैं लोकें गी तेरे कन्नै मिलन निं देंग, मैं बिच विघ्न पा करंग।" भगवान ने आखेआ, "केह् विघ्न पागी?" उन्नै आखेआ, "जिसलै तू कथा शुरू करा करगा ना, जेह्ड़े कथावाचक तेरी कथा सना करङन, जेह्ड़े सुनने आह्ले न, मैं सुआली ओड़ा करङन। कि'यां उं'दा कल्याण होग?" तां करियै कदें-कदें ओह् कुंभकर्ण दी घरै आह्ली बिच फिरा करदी। इस करियै पानिया दा गलास कोल रक्खना ते घुट्ट भर लैना। राम राम तां बिच भजन गाने अस बी स्हेई करियै। जि'यां पंजाब च बी करा दा हा कथा उत्थै, ते इक जनानी माता आखन लगी, "शास्त्री, बड़ा मजा औंदा तेरी कथा।" मैं बी खुश होया, महां, कथा दा मजा औंदा होना इसी। मैं आखेआ, "कथा दा मजा औंदा?" आखन लगी, "बड़ा मजा आया तेरी कथा।" मैं आखेआ, "केह्ड़ी कथा सुनी?" आखन लगी, "कथा थोड़ी सुनी ऐ।" ते महां, "फिर मजा कैह्दा आया?" आखन लगी, "सौने दा। जिल्लै तू बौह्ना, उस्सै मौके मैं झूटे चढ़ी जन्नी आं। अग्गें दपट्टा सुट्टी लैनी आं, लोक सोचा दे बैठी दी ऐ ते मैं सुत्ती दी होनी ऐ।" कु'न दिक्खा? जिल्लै तू लास्ट दे बिच जकारा बोलना ना, "बांके बिहारी लाल की जय", ते मैं उठी बोलना। अच्छा, ते शास्त्री जी, मिगी दस्सो, घर की निं नींदर औंदी मिगी? घर मिगी नींदर औंदी गै निं, ते कथा च बौंह्दे गै नींदर आई जंदी। मेरा प्रश्न ऐ, एह्दा जवाब देइयै जाओ। मैं आखेआ, एह्दा प्रश्न ऐ कि घरा च होंदे कम्म, ओह् जेह्ड़े कम्म बंदे गी सौन निं दिंदे। घरा च बंदे गी कम्म लब्भा दे होंदे, कम्म थोड़े सौन दिंदे। घरा च काम, इस करियै बंदे गी नींदर निं औंदी। ते सतसंग च राम, जित्थै राम होवे, उत्थै बंदा मस्त होई जंदा। राम मस्ती च आंदा। कम्म थोड़े सौन दिंदा बंदे गी। तो मैं सना दा हा, जिसलै अद्धी कथा होई, शिव जी महाराज कथा सना दे, अक्खां बंद करियै शंकर बाबा भागवत कथा सना दे हे, अमर कथा, अक्खां बंद कीती दियां हां। शिव जी महाराज दा सुभाऽ हा, अक्खां बंद करियै कृष्ण दा ध्यान करना ते ओह्दी कथा सनानी। कथा तां गै सनान होंदी जे भई ध्यान कीता जाए। उ'आं में बिच बिच अक्खां खोह्ली लैना, भला तुस सेई ते निं गेदे ते मेरा केह् पता टटेआने। उस्सै समें शिव जी अक्खां बंद करियै कथा सना दे हे ते पार्वती अद्धी कथा होई ते सलोई गेआ महाराज, नींदर आई। जित्थै शिव जी कथा सना दे हे ते पार्वती कथा सुना दी ही, उत्थै इक तोते दा अंडा हा, मैला जेहा, ओह्दे च जीवात्मा, ओह्दे च जीवात्मा। ओह् जि'यां जि'यां कथा होन लगी, उस जीवात्मा दी वृद्धि होन लगी। जिसलै कथा मुक्की ते शंकर भगवान ने जोरियै जयकारा बोलेआ, बोलो वृंदावन बांके बिहारी लाल की जय। ते पार्वती गी जाग आई। पार्वती आखनी, प्रभु, कथा मुक्की, कथा मुक्की? शिव जी आखन लगे, तू सुनी निं ऐ? प्रभु, मैं ते सुत्ती दी ही। शंकर बाबा आखा दे, देवी, फिर कथा कु'न सुनी? कथा ते तुसां ने पूरी सुनी ऐ। अंगूरे भरा दा हा कोई, ओह् तोते दा जेह्ड़ा जीव आत्मा हा, ओह् सोचन लगा, इतनी सुंदर कथा होआ दी, पर पार्वती सेई दी ऐ। जे पार्वती सेई, शिव जी गी पता लगा कि पार्वती सुत्ती दी, तो अद्धी कथा बंद करी ओड़ी कि अद्धी कथा दा मजा कोई नहीं होंदा, अद्धी कथा दा फल नहीं होंदा। इस करियै मी अंगूरे भरदा रौह्ना ते कथा पूरी होंदी। ओह् अंगूरे भरा, शिव जी आखा दे, फिर अंगूरे कु'न भरा दा हा? जे तू सुत्ती दी ही। इन्ने चिरै महाराज तोते दा बच्चे ने डुआरी मारी ते उड्डी गेआ। तोते दा बच्चे ने डुआरी मारी ते उड्डी गेआ। शंकर बाबा आखन लगे, "ओहो, एह् चोर ऐ जिन्नै कथा सुनी, एह् चोरी कथा सुनी ऐ। इन्नू हून लोकें गी सनानी, लोकें अमर होई जाना। ते सारी गै दुनिया अमर होन लगी पेई ते सृष्टि कि'यां चलग?" इस करियै भगवान, एह् निं तुस आखा करो कि फलाना कथा च निं औंदा। ते जो जेह्ड़े आए दे न, भगवान दी मर्जी कन्नै आए दे न। जे सारे गै कथा च औन लगी पे ते फिर सृष्टि कि'यां चलग? उस्सै समें जेह्दे उप्पर राम दी कृपा, उन्नै किन्नियें क्रोहें दा दूर आई जाना ऐ, ते जेह्दे उप्पर नेईं राम दी कृपा, उन्नै बूहे च नेईं पुज्जना बेचारे ने। मोहर जेह्दे उप्पर ठप्पा लग्गे दा, उन्नै गै औना। उस्सै मौके शिव जी ने त्रिशूल लेई ते उस तोते गी मारने लेई दौड़ेआ शंकर बाबा। पर ओह् अमर कथा सुनी बैठे दा, ओह् मरदा कि'यां? शिव जी ओह्दे पिच्छे त्रिशूल लेइयै दौड़े। ओह् तोता 14 लोकें च गेआ, पर शिव जी दी त्रिशूल मगर गै रेही। तोते दे सपने गी थाह्रा नेईं लब्भा दा। उड़दा, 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 उड़दा तोता जिसलै बद्रीनाथ गेआ, बद्रीनाथ कोलू 4 किलोमीटर अग्गें माना ग्रां, हिंदुस्तान दा लास्ट ग्रां, हिंदुस्तान दा लास्ट ग्रां, ओह्दे अग्गें चाइना ऐ। उत्थै वेद व्यास ऋषि दा आश्रम, बैरियें दा बाग। बद्री आखदे बैरी, बद्री कुसी आखदे? बैरी। बैरियें दा बाग ते वेद व्यास दा आश्रम, कोल सरस्वती नदी बगा दी। सरस्वती नदी उत्थूं प्रगट होई, उत्थै गै लभदी ऐ, अग्गें निं लभदी। उत्थूं निकली दी, अग्गें पता गै निं लगदा, ना पिच्छूं लभदी ते ना अग्गूं लभदी। उस सरस्वती नदी दे किनारे वेद व्यास दा आश्रम, मैं खुद दिक्खी आया। अज्ज बी जित्थै बेहियै वेद व्यास ने 18 पुराण लिखे हे ना, तुस उस गुफा गी दिखगे ते उस गुफा दे इ'यां लभदे जि'यां पत्तरे होंदे कताबां दे। जि'यां कताबां दे बरके होंदे ना, इस तरह दी गुफा दे इ'यां बक्खरे बक्खरे बरके लभदे। ओह् जेह्ड़ी गुफा गै बरके बनी दी। तो उत्थै वेद व्यास दा आश्रम हा, जित्थै बेहियै वेद व्यास ने 18 पुराण लिखे। 18 पुराण लिखने दे बाद फिर वेद व्यास जिसलै महाभारत लिखन लगे, महाभारत दा 1 लक्ख श्लोक हा। फिर गणेश ने लिखे दे, उत्थै गणेश दी बी गुफा ऐ। वेद व्यास सनांदे जा दे, बोलदे जा दे ते गणेश लिखदे जा दे। इ'यां उप्परें वेद व्यास दी गुफा ते इ'यां ख'ल्लें गणेश दी गुफा। वेद व्यास बोलदे जा दे, गणेश लिखदे जा दे। उत्थै वेद व्यास दा आश्रम हा। वेद व्यास दी पत्नी जेह्ड़ी ऐ, ओह् दरोआजे च खड़ोइयै ते बुआसी मारा दी, मूंह अड्डियै। इ'यां मूंह अड्डियै जमाई लै दी ही। ओह् तोते ने उड़दा उड़दा आया, तोता, उसी सपने गी थाह्रा नेईं लब्भा दी, शिव जी मारने गी दौड़ा दा हा। ओह् तोता सिद्धा वेद व्यास दी पत्नी दे मूंहा राहें पेट च। बड़ी शैल गुफा लब्भी गेई सपने गी। पेट च चली गेआ। हून शिव जी कि'यां मारे उसी? पैह्ले स्त्री गी मारना पौंदा ते फिर तोता मरदा हा। ते साढ़े शास्त्र आखदे, स्त्री गी मारने आह्ला घोर नरका च जंदा। त्र'ऊं बंदे गी जेह्ड़ा मारदा, ओह्दे लेई नरक त्यार होंदा। इक स्त्री गी मारने आह्ला, पागल बंदे गी मारने आह्ला, सुत्ते दे बंदे गी मारने आह्ला, इ'नेंगी काल सूत्र नां नरक मिलदा। शंकर बाबा आखा दे, "ते हून में केह् करां, कि'यां मारां?" शिव जी सोचा दे, "किन्ने दिन पेट च रौह्ग, आपे बाहर औंदा, में इसी मारना, मारना।" ओह् शुक जेह्ड़ा हा, तोता, तोते गी शुक आखदे, तोते गी आखदे शुक। ओह् जेह्ड़ी तोते ने कथा सुनी ना, अमर कथा, ओह् तोता कौन? शुक, शुक तोते गी आखदे। ओह् जिसलै पेट बिच गेआ, मां दे गर्भ बिच चली गेआ, शिव जी महाराज ने वेद व्यास दे आश्रम दे बाहर 12 साल समाधि लाई ओड़ी, धूना लाई गेआ। अज्ज निकलगा बाहर, कल निकलगा बाहर, में तुगी मारना गै मारना। उन्न वेद व्यास दी कुटिया दे बाहर धूना लाई लेआ शिव जी ने। ओह् जेह्ड़ा अंदर हा, उन्न मां दे गर्भ बिच धूना लाई लेआ। दोए मलंग बाबे नंग मनूंगे। अंदर सुखदेव मुनि राम राम आखन लगी पे, बाहर शिव जी महाराज राम राम आखन लगी पे। किन्ना चिर बीती ऐ? 12 साल बीती। 12 साल शुकदेव मां दे गर्भ विच बाहर गै नहीं आवा दे, अंदर गै राम राम जपदे रौंह्दे। शिव जी बाहर राम राम जपदे रौंह्दे। तोते दा तुस दिक्खेओ, तोते दी चुंझ जेह्ड़ी होंदी ना, ओह् लाल होंदी, होंदी निं? होंदी लाल। ते तोते दा जूठा जेह्ड़ा फल होंदा ना, जिस फला गी तोते ने ठूंगा मारे दा होवे, ओह् फल बड़ा मिट्ठा होंदा। कोई मरूद बी दिक्खी लैओ, जिसी तोते दा जूठा फल इन्ना मिट्ठा होग, कोई स्हाब। ते एह् जेह्ड़ा भागवत ऐ, तोते दा जूठा ऐ। तोते दे मूंहा चों एह् कथा निकली थी। कोह्दे मूंहा चों? तोते दे मूंहा चों। शुकदेव कौन हा? तोता। इसी तोते ने जूठा कीते दा। ते तोते दा जूठा फल सब तों मिट्ठा हो, तुस चेक करी लैओ। ओह्दी चुंझ लाल होंदी। जिसलै पार्वती कथा सुना दी ही ना शिव जी कोलों, ते पार्वती दे हत्था च तोता, ते पार्वती बार-बार उस तोते गी मुच्चा दी। ओह् जेह्ड़ी पार्वती दे मूंहा गी लिपस्टिक लग्गी दी ही, ओह् तोते दे चुंझा गी लग्गने कन्नै तोते दी चुंझ लाल। उस तोते ने भी कथा सुनी। तोते दा मूंह लाल होंदा। एह् भागवत तोते दा जूठा ऐ, तां एह्दे च इन्ना स्वाद ऐ, तां थाएं-थाएं कथां होआ दियां, रज्ज गै निं होंदा बंदे दा। ते इस भागवत दी तुलना अंबा दे फला कन्नै कीती। अंबा दा फल सारे फलें दा राजा होंदा। इस भागवत गी अंबा दा फल आखेआ। तुस दिक्खेओ, बाकी फल जिन्ने बी हैन, उसी इक बारी खागे ओ ते अगर ओह् बाहर डिग्गी पौग ते दोबारा मूंहा च पागे ओ तुस? कोई रुट्टी दा ग्राह गै बाहर डिग्गी पौग ते दोबारा मूंहा च पागे ओ? नेईं पाने गी दिल करदा। पर अंब इक ऐसा ऐ जिदी गुली गी जिन्ने चूपे लागे, जिन्ने चूपे लागे, बाहर अंदर, बाहर अंदर, मजा आई जाना। दिक्खो अंबा दी गुली कि'यां लोक अंदर बाहर करदे। जिन्ना मर्जी इसी, मतलब, तुस अंदर बाहर करो, बाकी आह्ला फल इक बारी बाहर डिग्गग, उसी अंदर लेने गी दिल नहीं करदा। पर अंबा दी गुली गी जिन्ने बारी चूपे लागे, उन्ने बारी स्वाद। एह् भागवत दी तुलना अंबा कन्नै कीती दी, इसी जिन्ने बारी सुनगे ओ, बक्खरा मजा औना, बक्खरा मजा औना। तां इसी अंबा दी गुली आखेआ। उस्सा समें 12 साल बीती गे, शिव जी ने धूना बाहर लाए दा रक्खेआ। तोता अज्ज बाहर औंदा, कल बाहर औंदा, तोता नहीं बाहर आया। ओड़ा शुक हो मां दे गर्भ च बेही रेहा, बेही रेहा, बेही रेहा। जिसलै 12 साल शिव जी धूना लाइयै वेद व्यास दे बूहे बिच बैठे दे हे ते वेद व्यास दी पत्नी ने गर्भ धारण कीते दा हा। गर्भ धारण करियै 12 साल ओह् शिव जी दी सेवा करदी रेही, शिव जी दी सेवा करदी रेही। 12 सालें बाद इक दिन शिव जी महाराज बोले, "देवी, तू 12 साल मेरी सेवा कीती है, कुछ मंग मेरे कोल, अज्ज मंगी लै।" साधु सेवा कदें बिरथा नहीं जंदी महाराज जी, संतें दी सेवा कदें बिरथा नहीं जंदी। वेद व्यास दी पत्नी ने 12 साल शंकर भगवान दी सेवा कीती, तां इ'यै जेहा सुखदेव मुनि जैसा पुत्र मिलेआ। सेवा कोई व्यर्थ थोड़ी जंदी। 12 सालें शिव जी बोले, "देवी, तू मेरी बड़ी सेवा कीती है, कुछ मंग।" वेद व्यास दी पत्नी ने आखेआ, "प्रभु, मिगी एह् वरदान देओ, मिगी एह् वरदान देओ कि जेह्ड़ा मेरे गर्भ बिच बच्चा ऐ, इसी तुस मारो नेईं।" बस, शंकर भगवान कोल कोई जा, "मैं नेईं मारना।" शिव जी ने धूना पुट्टेआ ते कलाश उप्पर आई गे। हून वेद व्यास दी पत्नी ने 12 साल गर्भ होइयै धारण कीते दे, बेचारी बड़ी परेशान होई गेई। ओह् जन्म गै निं लै दा। सारे देवी देवता आए। देवतें गी पता लग्गा कि जेह्ड़ी वेद व्यास दे गर्भ विच बच्चा, एह् संत ऐ, इन्न अमर कथा सुनी दी ऐ, एह् जल्दी जन्म लैग ते लोकें गी कथा सनाग, लोकें दा भला करग। इ'यै लेह् संतें दी ते समाज गी लोड़ ऐ। इ'यै लेह् संत ते दुनिया पर होने चाहिदे, जेह्ड़े लोकें गी ठंड पान, भगवान दा नांऽ सनान। इ'यै लेह् लोकें दी एह् लोड़ ऐ, होर लड़ने भिड़ने आह्लें गी केह् करना ऐ? इ'यै लेह् लोक ते चाहिदे जेह्ड़े प्रेम भावना करन। देवतें सोचेआ, जन्म लैग ते लोकें गी ठंड पाग, कथा सनाई। सारे देवता वेद व्यास दे घर आए, स्तुतियां करा दे ते आखा दे, "सुखदेव मुनि जी, अवतार लैओ, जल्दी आओ धरती पर ते लोकें गी ठंड पाओ कथा सनाइयै।" सुखदेव मुनि आखा दा, "मी निं औना, मी निं औना।" आखा दे, "की निं औना?" सुखदेव मुनि आखा दे, हरि ओम। सुखदेव मुनि आखा दे, "मी इस करियै निं औना कि बाहर भगवान दी माया बड़ी प्रबल ऐ। एह् मनुक्ख जन्म भजन करने लेई ऐ। जिसलै मां दे गर्भ बिच होंदा ते भजन करा दा होंदा, जिसलै बाहर आंदा ते ओह् भजन भुल्ली जंदा, दुनियादारी च फसियै अपना जन्म बर्बाद करी जंदा। मी निं बाहर आना, मी अंदर गै राम राम जपा।" इक शर्ता पर मैं बाहर आऊं जे विष्णु भगवान दी माया मिगी ठग्गे नेईं। देवतें आखेआ, "जा, तू विष्णु दी माया तेरा कक्ख निं बगाड़े, तू अवतार लै।" देवतें दी प्रार्थना पर सुखदेव मुनि ने अवतार लिया। बोलो सुखदेव भगवान, जिनने कथा सनाई, जिनने कथा सनाई। सुखदेव ने अवतार लिया। अवतार लैंदे गै अजें नाल कन्नै हे, नाल बी नहीं कट्टी दी। जन्म लैंदे गै नंग मनुंगा। जन्म लैंदे ना पिता अल दिक्खेआ, ना मां अल दिक्खेआ, ना कुसै अल दिक्खेआ। जन्म लैंदे गै जंगलें च टुरी राम राम जपने वास्ते। किन्ना विरक्त योगी। इ'यै लेहा संत होवे ते बंदे गी दर्शनें कन्नै गै तारी ओड़दा, कथा ते छोड़ो। राजे परीक्षित दे किन्ने पुन्न होङन जिसी इ'यै लेहा गुरु लब्भा। महाराज जी, अच्छा गुरु मिलना बी, एह् बी बड़े बड्डे पुन्ने दी जरूरत होंदी। अच्छा गुरु मिलना। धन्न ऐ राजा परीक्षित, जिसी इ'यै लेहा गुरु मिलेआ। महाराज, आखदे उस्सा समें राजा परीक्षित, सुखदेव मुनि ने जि'यां जन्म लेआ, जंगलें च टुरी, जंगलें च जा रहे थे। थोड़ा जेहा इको घटा, इधर इको दी आवाज बंद। हाँ। हरि ओम। सुखदेव मुनि जा दे तपस्या करन, पिच्छे पिच्छे वेद व्यास मुनि चली पे। बेटा, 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 पुत्तर दा मोह बड़ा होंदा। जन्म लैंदे गै ओह् जंगलें च जा दा। वेद व्यास पिच्छे बेटा, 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 बेटा करा दे। पुत्तरा ने इक बारी बी पिच्छे मुड़ियै नहीं दिक्खेआ, इक बारी बी नहीं पिच्छे मुड़ियै दिक्खेआ। कोई मोह नहीं है। मोह इक दलदल है महाराज। जिन्ना इंसान बद्ध मोही होग, इन्ना नरक दी त्यारी करा दा। मोह बंदे गी नरक च लेंदा, विराग बंदे गी परमात्मा कन्नै मलांदा। बरागी बंदा होना चाहिदा। बराग मतलब कि बंदे गी इन्ना चेता होना चाहिदा कि मेरे कन्नै मेरा शरीर बी नहीं जाना, मैं कोदे, उसी कुसी दलासे देआ, मेरा शरीर मेरा साथी नहीं है, मेरा साथी है राम नाम, मेरा साथी है राम नाम। जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। जय हो। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। असां पत्तियां वांगू दर दर उत्ते रुलदे सी। गल गल विच साडी अक्खां तों हंजू डुलदे सी। जे तू दिंदा ना खुशियां, जे तू दिंदा ना खुशियां, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। हरि बोल। श्री राधे, जय हो। ना हसदी खेडदी ए जिंदगानी होनी सी। इस जिंदगी दी कोई होर कहानी होनी सी। जे तू मिलदी ना ठंडी छां, जे तू मिलदी ना ठंडी छां, असां रुल जाना सी। सानू किते न मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते न मिलदी थां, असां रुल जाना। नजर मेहर दी जद सतगुर दी औंदी ਏ। एह् खाक दी ढेरी जा अंबरां नूं छूंह्दी ਏ। सौं रब दी मैं सच कहां, सौं रब दी मैं सच कहां। असां रुल जाना सी, सानू किते ना मिलदी थां। असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे तू फड़दा ना साडी बांह्, जे तू फड़दा ना साडी बांह्। असां रुल जाना सी, सानू किते ना मिलदी थां। असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। लख ठोकर जग दियां खा के तेरे दर आ बैठे। हुण तोड़ निभावीं प्रीत तेरे संग आ बैठे। लख ठोकर जग दियां खा के तेरे दर आ बैठे। हुण तोड़ निभावीं प्रीत तेरे संग ला बैठे। जे तू लांदा ना चरनीं, जे तू लांदा ना चरनीं। असां रुल जाना सी, सानू किते ना मिलदी थां। असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे तू फड़दा ना साडी बांह्, जे तू फड़दा ना साडी बांह्। असां रुल जाना सी, सानू किते ना मिलदी थां। असां रुल जाना सी, असां रुल जाना। हरि बोल। भामें लखां होण जबानां गुण नहीं गा सकदी। सतगुर मैं तेरा कर्ज कदे नहीं लाह् सकदी। भामें लखां होण जबानां गुण नहीं गा सकदी। सतगुर मैं तेरा कर्ज कदे नहीं लाह् सकदी। जे तू करदा ना मेहरां, जे तू करदा ना मेहरां। असां रुल जाना सी, सानू किते ना मिलदी थां। असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। साडी बांह्, फड़दा ना साडी बांह्, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। सना दे कि ऋषियो, वेद व्यास ने बड़ियां बाजां मारियां पुत्तरा गी, "बेटा, घर आ।" पुत्तर ने इक नहीं सुनी, क्योंकि ओह् योगी ही, सिद्ध। उन्न कथा सुनी, कथा मोह गी खत्म करदी, कथा बंदे गी मोह दे चिक्कड़ा चों बाहर करदी। जिल्ले बच्चे ने इक भी नहीं सुनी, वेद व्यास बाजां मारी आ दा, फलदार बूटे बोले, जिन्ने भी फलदार बूटे हो सारे बोले। आखन लगे, "वेद व्यास, तेरा इक पुत्तर साधु बना दा ते तू रोआ दा। साढ़े आह्ले पासै देख, लोक बट्टे मारदे, अस बट्टे मारने आह्ले गी अपने पुत्तर खाने गी दिन्ने आं, फल दिन्ने आं खाने गी।" वेद व्यास ने वृक्षें दी गल्ल सुनियै ते वापस आई गे। मन बड़ा दुखी। इक पुत्तर ओह् भी साधु बनी गेआ, इक पुत्तर है ओह् भी साधु बनी गेआ, बड़ा मन दुखी होया। घर वापस आवा दा हा, रस्ते दे विच कुछ स्त्रियां स्नान करा दियां। जिसलै वेद व्यास उत्थूं लंघा ते उ'नें स्त्रियें बस्तर लेई। वेद व्यास पुच्छा दा कि देवियो, मेरा नौजवान पुत्तर थुआड़े कोल लंघा, तुस स्नान करदियां रेहियां, तुसें कपड़ा नहीं लेआ, पर मी बुड्ढा बंदा लंघा दा ते मेरे अल दिक्खियै तुसें बस्तर लेई। स्त्रियां बोलियां, "बाबा, तेरे पुत्तरा दे नजरें च कोई भेदभाव नहीं। ओह्दी नजरें च स्त्री पुरुष इक ऐ, ओह्दी नजरें च सिर्फ आत्मा गै आत्मा ऐ। शरीरे दा भेदभाव ओह्दे अंदर खत्म।" ते जिदियां नजरां साफ होन, ओह्दे कोलों झुंड नहीं कड्ढने पौंदे। वेद व्यास जी, बेशक तुस वृद्ध हो, पर थुआड़ी नजरें च अजे स्त्री बक्खरी ऐ ते पुरुष बक्खरा ऐ। इस करियै जिंदी नजरें च फर्क होवे, उंदे कोलों बस्तर लैने पौंदे। थुआड़ा पुत्तर ते इक नंबर दा योगी ऐ, संत ऐ। वेद व्यास घर आया, मन बड़ा दुखी रौंह्दा हा। सोचा दा हून केह् करां, सोचा दा 18 पुराण लिखे दे न, चलो पुत्तर ते साधु बनी गेआ, हून ऋषियें मुनियें दे बच्चें गी पढ़ाई ओड़ना, चेलें गी पढ़ाई ओड़ना। शिष्य भी बच्चे होंदे। वेद व्यास ने ब्राह्मणें दे बच्चें गी पढ़ाना शुरू करी ओड़ेआ। जिन्ने ब्राह्मणें दे बच्चे हे, ऋषियें दे बच्चे हे, उ'नेंगी वेद पढ़ाना शुरू करी ओड़े। कन्नै गै नहीं लेना चाहिदा गुण, इत्थै छोड़ी जाना चाहिदा, कुसै दे कम्म आओ। कोई गुण ऐ थुआड़े कोल ते इत्थै छोड़ी आओ, कन्नै लेइयै केह् करगे? इत्थै कुसै दा भला होग। उस्सै समें जेह्ड़े वेद व्यास कोल शिष्य पढ़दे हे न, वेद व्यास उ'नेंगी रोज सबक दिंदा हा पढ़ने वास्ते, ते रोज शामीं ओह् संधा लैन जंदे हे, लकड़ियां लैन, हवन करना होंदा हा। संधा लैन जंदे हे, लकड़ियां लैन, ते कन्नै कन्नै ओह् लकड़ियां चुकदे हे, ते कन्नै कन्नै जेह्ड़ा गुरु ने पढ़ाए दा होंदा हा, उस सबक गी याद करदे हे। भागवत दे 18,000 श्लोक हन, रोज इक श्लोक उ'नें बच्चें गी पढ़ने गी देई ओड़ना गुरु महाराज ने। ते बच्चे कन्नै कन्नै रटदे हे ते कन्नै कन्नै जंगलें च लकड़ियां चुगदे हे। इक दिन ओह् जित्थै बेहियै सबक याद करा दे हे ना भागवत दा, उस गुफा विच सुखदेव मुनि बेहियै राम राम आखा दे। जिसलै उ'नें बच्चें भागवत दा श्लोक जोरी जोरियै बोलेआ, ते सुखदेव मुनि गुफा चों बाहर आई गे। उ'नें ऋषियें दे बच्चें गी आखा दे, "भाई, एह् तुसें कुत्थूं पढ़ेआ?" ओह् आखा दे, "एह् ते इक श्लोक ऐ, साढ़े गुरु कोल 18,000 श्लोक ऐ, असें गुरु कोलू पढ़ेआ।" आखन लगा, "फिर मिगी बी लेई चलो गुरु महाराज कोल, में बी पढ़ना।" पिता ने बाजां मारियां ते पुत्तर नहीं आया, पर राम दे नां ने गुफा चों खिच्चियै बाहर लेई आंदा। शक्ति राम दे नाम विच ऐ महाराज जी। राम दा नाम बंदे गी उसी खिच्ची लैंदा जेह्दे उप्पर ओह्दी किरपा होवे। जेह्दे उप्पर राम नाम दी मोहर लग्गी दी ऐ, उसी उन्नै दूरा खिच्चियै लेई आंदा। आखदे सुखदेव मुनि उ'नें बच्चें गी आखा दा, "मिगी बी लेई चलो, में बी पढ़ना।" जिसलै सुखदेव मुनि उ'नें बच्चें कन्नै घर आए ते अग्गें दिक्खेआ ते अपना गै घर, अपना गै पिता। वेद व्यास ने दिक्खेआ कि जिसी में 100 बाजां मारियां ते नेईं आया, अज्ज कि'यां आई गेआ? आखन लगा, "बच्चू, कि'यां आया?" आखन लगा, "पिता जी, मिगी बी पढ़ाओ, में बी पढ़ना। जेह्ड़ा तुसें इ'नेंगी पढ़ाया, ओह् मिगी पढ़ाओ।" महाराज जी, भगवान दे नाम च शक्ति ऐ। उस्सै मौके वेद व्यास ने 18,000 श्लोक भागवत दा अपने पुत्र गी पढ़ाया, सुखदेव मुनि। जिसलै 18,000 श्लोक पढ़ी लेआ ना उ'न्नै, फिर ओह्दा मन घर नहीं लग्गा। फिर इक दिन जंगलें च जान लगा। वेद व्यास ने आखेआ, "पुत्तर, कुत्थै जा दा?" आखन लगा, "पिता जी, मेरा मन घर नहीं लग्गा दा। मैं फिर जंगलें च चलेआ, कुतै सद्दियै राम राम आखन लगा। इस दुनिया च मेरा मन नहीं लगदा।" वेद व्यास ने सोचेआ कि इ'न्नै रौह्ना नहीं घर। क्यों? एह्दे लक्षण दस्सा दे न कि घर औने आह्ला नहीं, इसी लगना ऐ भगवान कन्नै। पर उ'न्न सोचेआ कि ठीक ऐ, फिर जे बच्चू तू साधु बनना ना, ते फिर इक नंबर दा साधु बनेआ, नकली साधु नहीं बनेआ। फिर साधु बनना ते खानदानी साधु बनना। जे साधु गै बनना ते फिर इक नंबर दा साधु, जेह्दे कन्नै दुनिया दा भला होऐ। साधु बी उ'ऐ लोकें दा भला करी सकदा जेह्ड़ा खानदानी होऐ, पक्की गल्ल ऐ। जेह्ड़ा रोटू राम होवे, उ'न्नै अपना भला नहीं करना, उ'न्नै कुसै दा कु'न करना? उ'न्नै आखेआ, "बेटा, जे तू साधु गै बनना ऐ, ते फिर जा, तुगी मैं रोकदा नहीं ऐ, पर जा, पैह्ले कोई गुरु बनाई लै, कोई गुरु धारी लै।" सुखदेव मुनि आखन लगा, "पिता जी, मैं गुरु धारां? मैं जंगलें च रौह्ने आह्ला बावा, नंग मनुंगा रौह्ना, शरीर पर कपड़ा बी नहीं पांदा, संबे कन्नै पानी पीना, बाह्मां दा सरैह्ना रक्खियै सौना। मेरे जैसा कोई त्यागी होग ते मेरा गुरु बनग।" वेद व्यास ने सोचेआ, मेरे पुत्तरा गी अभिमान होई गेआ, ते अभिमान जेह्ड़ा ना चंगा नहीं होंदा। मेरा पुत्तर सोचा दा कि साधु गै भगवान गी पाई सकदे न, खरे घ्रिस्ती नहीं पाई सकदे। चल, इसी हून मैं थोड़ा जेहा दस्सना भी घ्रिस्ती बंदा भी परमात्मा गी पाई लैंदा। आखन लगा, "पिता जी, कुसी गुरु बना?" उ'न्नै आखेआ, "बेटा।" वेद व्यास ने अपने पुत्तर गी राजे जनक कोल भेजेआ गुरु धारने वास्तै। जिसलै राजा जनक कोल सुखदेव मुनि जा दे हे ते मना च सोचदे जा दे हे कि मैं गुरु बनाना नहीं, पर इ'यां दिक्खी औना। जिसलै राजे जनक दे मैह्लें च पुज्जे ना सुखदेव मुनि, ते सपाहियें राजे जनक गी सनाया, "महाराज, कोई बावा तुसें मिलने वास्तै आया।" नंग मनुंगा बावा हा सुखदेव मुनि। राजे जनक ने आखेआ, "भेजो उसी अंदर मेरे कोल।" अग्गें राजा जनक मखमल दे गद्दे पर सुत्ते दा, उप्पर कच्ची तंदा कन्नै तलवार बन्नी, ख'ल्ल सुत्ते दा। जिसलै सुखदेव मुनि गे, राजे जनक ने आखेआ, "आओ बावा जी।" हून बावा रौह्ने आह्ला गुफें च, कोल भांडा बी है नहीं, ते राजा जनक सुन्ने दी थाली च रुट्टी खा दा ते सुन्ने दा गलास। सुखदेव मुनि सोचा दा, इसी गुरु बनाइयै मिगी लब्भना केह्? इन्ने धोड़ी बंदे दा पहचान नेईं होंदी जिन्ने धोड़ी ओह्दे कन्नै बंदा सत्संग नेईं करे। सत्संग करने कन्नै बंदे गी पता लगदा ऐ कि एह्दे अंदर किन्ना ज्ञान ऐ। राजे जनक ने आखेआ, "आओ बाबा जी, कोई सनाओ भगवान दी कथा।" सुखदेव मुनि मना च सोचा दे सी, "केह् कथा सनां? एड्डे मखमल दे गद्दे उप्पर सुत्ते दा, सुन्ने दे गलासा पानी पिया दा, सुन्ने दी थाली च रुट्टी खा दा, इसी सत्संग दा केह् असर होना?" सुखदेव मुनि आखा दे, "राजा, तू पागल ते निं ऐ?" राजे ने आखेआ, "केह् गल्ल?" उन्न आखेआ, "ख'ल्ल सुत्ते दा, उप्पर कच्ची तंदा कन्नै तलवार बन्नी दी ऐ। मड़ा, जे तंद टुट्टी गेई ते तेरी ते मुंडी गेई, तू ते मरी जागा।" राजा जनक आखा दा, "बाबा जी, एह् कच्ची तंदा कन्नै तलवार बन्नियै में जानी सुत्ते दा। मौती दा डर साढ़े जेह् लोकें गी होना चाहिदा, तुसें गी कैह्दा डर लग्गा दा? तुस ते बाबा ओ। एह् कच्ची तंदा कन्नै तलवार बन्नियै में जानियै सुत्ते दा।" उन्न आखेआ, "की?" उन्न आखेआ, "जिसलै में सौना, उप्पर कच्ची तंदा कन्नै तलवार बन्नी लैना, में सोचना कि मिगी मौत 24 घैंटे सामने रवै। और जिस बंदे गी मरना याद ऐ, उसी परमात्मा दा नांऽ याद ऐ। जेह्ड़ा मरना भुल्ली गेदा, ओह् रब्ब दा नांऽ भुल्ली गेदा। पक्की गल्ल ऐ, जेह्ड़ा बंदा मौत चेता रखदा, ओह् कदें पाप निं करदा। जिस बंदे गी पता ना कि में इक दिन मरना ऐ, ओह् कदें पाप निं करदा। और जिस बंदे गी पता कि में मरना, उ'ऐ राम बी जपदा ई। राम उ'ऐ भुलाई बैठे दे जेह्ड़े मरना भुल्ली गे।" राजे जनक ने आखेआ कि महात्मा जी, में इस करियै कच्ची तंदा कन्नै तलवार बन्नियै सौना कि मिगी मौत सामनै लभदी रवै। जिसलै मरना सामनै लभदा ते मेरे मुंहा चों राम, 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 राम निकलदा रौंह्दा। अच्छा। राजा जनक आखन लगा, "फिर बाबा जी सनाओ कोई कथा, समां व्यर्थ कैह्ली गुआना? साधु आया ते सत्संग करना चाहिदा। केईं लोक संत बी मिले दे समें गी बर्बाद करदे रौंह्दे, संत कोलू फायदा लैना चाहिदा।" उन्न आखेआ, "महाराज जी, समां बड़ा कीमती ऐ, तुस सत्संग सनाओ।" इन्ने चिरे च बाह्रा दो सपाही आए, आखन लगे, "राजा, साढ़े सारे मैह्लें गी अग्ग लग्गी पेई ऐ, थुआढ़े मैह्ल सड़ा दे न, अस अग्गी दे घेरे च आई गे आं।" ओह् अग्ग लाई दी ही माया दी। राजे जनक ने माया दी अग्ग लाई। "अस अग्गी दे घेरे च आए आं, मैह्ल सड़ा दे, मैह्ल इ'यां लट लट करदियां अग्गां बला दियां।" सपाही आखा दे, "महाराज, अग्ग लग्गी पेई ऐ, मैह्ल सड़ी गे न।" ते राजा जनक केह् आखा दा? आखा दा, "महात्मा जी, तुस सत्संग सनाओ, मैह्ल सड़दे न ते सड़न देओ। एह् मैह्ल केह्ड़े मी कन्नै लेइयै आया हा ते केह्ड़े मी कन्नै लेइयै जाना? एह् मैह्ल मेरे कोलू पैह्ले मेरे पिता दे हे, ओह् निं कन्नै लेई गेआ। मेरे पिता कोलू पैह्ले मेरे बाबे दे हे, ओह् निं कन्नै लेई गेआ। ते मेरे कन्नै कदूं जाने? इस करियै मेरे कन्नै जाना सत्संग दी घड़ी। महात्मा जी, तुस सत्संग जारी रक्खो।" इसी ज्ञान आखदे, एह् ज्ञान होंदा, एह् होंदा ज्ञान। दिक्खो, राजा जनक घ्रिस्ती बंदा होइयै किड्डा ज्ञानी। ऐसा होई सकदा कोठे गी अग्ग लग्गी दी होवे ते अस सत्संग सुनचै? ओ महाराज जी, में पिच्छे जेही चानने सत्संग करा दा हा बार्डरा पर। ते शामी सत्संग हे कोई 6 तू 8, आखदे, "महाराज, सवेला सवेला करी लैओ, एह् बार्डर ऐ, कन्नै पारें बार्डर निं ऐ, कन्नै दे बार्डर ऐ ते सवेला मुक्की जाए, रातीं म्हौल खराब होई जंदा।" ते सवेला, ओह् कुतै उस पिंडा च हे इक सदाई, ते इ'यै लेहा बाड़ हे जेह्दे ख'ल्ल मेरी स्टेज बनी दी। जिसलै में सत्संग शुरू कीता ते मैंटें च जगह भरोई गेई। इ'यै लेहा हाल, मैंटें च दुनिया कट्ठी होई गेई। चंगेरिया आई गेआ, चानना आई गेआ, पिंडी कोतवाल, सारे लोक कट्ठे होई गे। ओह् सदाई कुतै 5 बजे बड़ा पर चढ़ी गेदा, मेरे सत्संग शुरू करने कोला पैह्लें। वर्दी पाई दी, फौजी वर्दी पाई दी उन्न, फौजी ड्रैस पाए दा ते नकली रफल फड़ी दी। में कुतै 5 बजे दा बी उप्पर चढ़े दा हा, बड़ थोह्ड़ा झौंगरा हा। जिसलै बी भजन गा दा हा ते सारे लोक ताड़ियां मारा दे हे। बड़ा सोह्ना भजन चला दा, में भजन गा दा, "हारां वालेआ वे कोई दस्सी जा टकाना, संगतां वालेआ वे कोई दस्सी जा", ते सारी दुनिया मस्त ताड़ियां मारा दी, गा दी। बड़ थोह्ड़ा चौड़ा हा, में उप्परा डाला फड़ेआ, गड़म करियै लोकें दे बिच पेआ। जिसलै उप्परा ओह् लमकोया, डिग्गेआ ना, सारी दुनिया नस्सी। इक निं उत्थै रेहा। सोचेआ कोई मतलब उप्परा भूत डिग्गा। संगत सारी नट्ठी गेई। संगत ने नट्ठना, नट्ठी ते में बी जंदा हा, में बी उप्पर बैठे दा। सारे लोक नट्ठे। लोकें सोचेआ कोई बटावा डिग्गेआ उप्परा। जिसलै लोक गे नट्ठी ते में उप्पर इ'यां, इ'यां, इ'यां कंबां। भई, मी कल्ला रेही गेआ ते जिसलै दिक्खेआ ते आखदा, "महाराज, मी आं।" मी आखेआ, "दुर फिटे मूंह तेरा, मी आं।" मी आखेआ, "तूं ते मेरे प्राण कड्ढी ओड़े।" तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, धन्न राजा जनक, जिदे कोठे गी अग्ग लग्गी दी ते फिर सत्संग च बैठे दा। केह् आखा दा, कुतै केह् आखा दा राजा जनक? आखा दा, "कोठा केह्ड़ा मी कन्नै लेई आया ते केह्ड़ा मी कन्नै लेना? एह् कोठा मेरे कोलू पैह्ले मेरे पिता दा हा, ओह् हैनी लेई गेआ कन्नै।" ते गल्ल बी स्हेई ऐ। अज्ज इस मजूए गी तुस अपना आखा दे ओ, एह् मजूआ थुआढ़े पैह्ले खरे कोह्दा हा? ओह् चली गे सारे। उं'दा बी नेईं मजूआ बनेआ, इक मरला जगह निं लेइयै गे, इत्थै गै छोड़ी गे। दस्सो, जे कोई मरला कन्नै लेई गेदा ते ओह्दा नांऽ कोई होवे। थुआढ़े कोलू पैह्ले मजूआ कुसा दा हा, अज्ज थुआढ़ा ऐ, होर 20 सालें थुआढ़ा बी निं रौह्ना, कुसा होर दा होई जाना। हैं? साढ़ा केह् ऐ? साढ़ा इ'यै जेह्ड़ी सत्संग च घड़ी लग्गा दी ऐ, साढ़ी इ'यै ही जेह्ड़ी एह् घड़ी लग्गा दी ऐ। इ'यै गल्ल राजा जनक आखा दा कि मेरे कन्नै सत्संग दी घड़ी जानी ऐ, अग्ग लगदी ऐ ते लग्गन देओ। महाराज जी, जिसलै इन्नी गल्ल राजे जनक ने आखी ना कि महात्मा जी, तुस सत्संग सनाओ, अग्ग लगदी ऐ ते लग्गन देओ। सुखदेव मुनि र्हान होई गेआ, इन्ना त्यागी राजा जनक, मी इसी घ्रिस्ती समझा ना, मी इसी बाल बच्चे आह्ला समझा ना, पर इन्ना त्याग ते मेरे कोल निं है जिन्ना मी इक साधु आं, जिन्ना इस घ्रिस्ती बंदे कोल। ते वेद व्यास ने भेजे दा गै इस करियै हे, जिन्ने धड़ी मनुक्ख सत्संग निं ना सुने, ओह्दे अंदरा विकार खत्म निं होंदे, ओह्दा ढिड्ड साफ निं होंदा। एह् में तुसेंगी सनाई ओड़ी। सत्संग सुने बगैर बंदे दे अंदरा मैल निं जंदी महाराज जी। मैल बंदे दी सत्संग खत्म करदा। नेईं ते बंदे अंदर ते इन्ना अहंकार होई जंदा, कोई स्हाब नेईं। पर सत्संग बंदे गी थोह्ड़ा थोह्ड़ा इ'यां पाप झाड़दा रौंह्दा। जि'यां घरा च तुसें शीशा लाए दा ते जे रोज कपड़ा निं मारो ते कोई मूंह् लभदा गै ओह्दे च, धूड़ जम्मी जंदी। इ'यां गै मन रूपी शीशा साफ करने लेई सत्संग दी बड़ी जरूरत ऐ महाराज। जे सत्संग निं सुनो ते इस मन उप्पर बी धूड़ जम्मी जंदी, विशे विकारें दी। फिर बंदे गी झूठ गै सच्च लब्भन लगी पौंदा। उस्सै समें सुखदेव मुनि जिसलै आया हा ना राजे कोल, ते दिक्खेआ लट लट करदे मैह्ल जला दे। सुखदेव मुनि रस्ते बिच इक लंगोट रेड़ी आया, लंगोट ते बावे कोल होंदा। सुखदेव मुनि सोचन लगा, कुतै मेरा लंगोट निं सड़ी जाए। सुखदेव मुनि उट्ठेआ, बाह्रै गी जान लगा। राजा जनक आखन लगा, "बाबा जी, कुत्थै जा दे? सत्संग सनाओ।" आखन लगा, "अग्ग लग्गी दी ऐ, कुतै लंगोट निं सड़ी जाए।" उन्नै आखेआ, "बाबा जी, थुआढ़ा 2 रपेऽ दा लंगोट सड़ा दा ते तुसेंगी इन्नी चिंता, मेरे करोड़ें रपेऽ दी संपत्ति सड़ी गेई ते मिगी चिंता बस।" बस इ'यै सत्संग ऐ, इ'यै सत्संग ऐ। चिंता गई चाह मिटी, चाह गई चिंता मिटी, मनुआ बेपरवाह, जिसको कुछ नहीं चाहिए वो शहंशाह। देखो राजा जनक कैसा, तां ओह्दा जुआई राम बनेआ हा महाराज। राम कन्नै रिश्ता इ'यां निं बंदे दा बनदा, राम कन्नै ओह्दा रिश्ता बनदा जेह्ड़ा ढिड्डा साफ होऐ। जेह्दे ढिड्डा बिच गोडे गोडे मैल होवे, ओह् राम दा रिश्ता थोड़ी नभाई सकदा। राजा जनक उस्सै समें आखा दा, "बाबा, तेरा लंगोट सड़ा दा ते तुगी फिकर बने दा, बने दा तू बाबा। मेरी करोड़ें दी संपत्ति सड़ी, मिगी चिंता कोई नहीं, तू सत्संग सना इत्थै बेहियै, लंगोट आपे तुगी मुल्लें लेई देई।" पर सत्संग कुत्थूं सुनना महाराज? हून दुआले लग्गी दी होवे अग्ग ते सुनन होंदा सत्संग? अग्ग लगदी, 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 लगदी उत्थै आई गेई जित्थै राजा जनक ते सुखदेव मुनि बैठे दे हे, जित्थै उं'दा सत्संग होआ दा हा, जित्थै राजा जनक बैठे दा ना, अग्ग राजे दी लत्त सड़न लगी पेई, खब्बी लत्ता गी अग्ग लग्गी पेई राजे दी। सुखदेव मुनि आखन लगे, "राजा, तेरी लत्त सड़ा दी।" उन्नै आखेआ, "इ'यां बी इक दिन सड़नी ऐ, एह् इ'यां बी इक दिन सड़ना। महात्मा जी, तुस सत्संग जारी रक्खो।" सत्संग सुनदे सुनदे सड़ंग ते कुतै रब्ब दे घर जांग। महाराज जी, जिसलै राजे जनक ने इन्नी गल्ल आखी ना, सुखदेव मुनि झुकी गेआ। उन्नै आखेआ, "वाह, गुरु होवे ते ऐसा होवे, गुरु होवे।" गुरु भी सोचियै धारना चाहिदा। 20 रपेऽ किलो गोभी लैन जन्ने आं, ते इ'यां ताली तालियै, हालांकि 20 रपेऽ देना, कोई लुड़ी ते निं ऐ बिच। ताली ताली 20 रपेऽ दी चीज लैनी ऐ ते इन्ना दमाग ला दे आं, कोई स्हाब निं। ते जिसलै गुरु बनाना ते फिर निं सोचना, ते बाद च आखना, "गुरु चंगा बी निं मिलेआ, ओह्दा केह् फायदा?" गुरु बनाना, जीवन दा सौदा करना, सोचियै करना, जि'यां सुखदेव मुनि ने कीता। गोभी लैन जंदे सोचने आं, लेकिन जिसलै गुरु बनाना उसलै कक्ख निं सोचदे, तां फिर ओह् लोक भटकदे, थाएं थाएं खज्जल होंदे। फिर गुरु दी गै निंदेआ करदे। जिसलै गुरु दी निंदेआ करदे ते फिर घोर नरका च जंदे। इस करियै गुरु बनाने कोलू पैह्ले शास्त्र कन्नै मिलो, सत्संग सुनो, फिर दिक्खो ते वाकया मेरा इत्थै कल्याण होई सकदा कि नेईं होई सकदा। जे मेरा इत्थै कल्याण नेईं होई सकदा ते मिगी कोई लोड़ नेईं, कोई लोड़ नेईं। ते गुरु बगैरा गति है नहीं। तुस सुना दे ओ, पार्वती गी गुरु धारने पेआ हा, हालांकि शिव जी दी पत्नी ही, शिव जी दी घर आह्ली। ते गीता बिच भगवान ने भी आखे दा कि कुकर, सुकर, गंधर्व, काक और सर्प, ये तो नीच योनियां हैं, इनसे वो मनुख नीच है जेह्ड़ा बेगुरा संसार च फिरा दा। भगवान आखा दा कुत्ता, शुकर, सूर, गधा, सप्प, कां, एह् नीच योनियां न। इं'दे कोलूं ओह् मनुक्ख नीच ऐ जेह्ड़ा बेगुरा दुनिया च फिरा दा। उसी में अगला जन्म इं'दे कोलूं नीच देना। ते तूं मनुक्ख जन्म लेइयै बेगुरा दुनिया च आई। ते कबीर ने भी आखेआ, "निगुरा मुझको ना मिले, ते पापी मिले हजार। एक निगुरे के शीश पर लख पापियों का भार।" एह् कबीर आखदा, इक नगुरा लख पापी दे बराबर होंदा। नगुरा हा रावण, चार वेद पढ़े दे, पर नगुरा। नगुरा मरेआ, अज्ज धोड़ी लोक ओह्दे पुतले फूका दे न, फूका दे न। अज्ज धोड़ी दुनिया फूका दी ऐ उसी, क्योंकि नगुरा। नगुरा बंदे गी बार बार फकोने पौंदे। दुर्योधन नगुरा। अज्ज धोड़ी कोई मां अपने पुत्तरा दा नां दुर्योधन नहीं रखदी। अज्ज धोड़ी कोई मां अपने पुत्तरा दा नां रावण नहीं रखदी, क्योंकि दोए नगुरे हे। नगुरे बंदे दी एह् दशा होंदी। ते राम, राम सवेरे उट्ठियै गुरु दे पैर दबांदे, राती गुरु दे पैर दबांदे। दबांदे हे ना, तां राम गी दुनिया पूजा दी। इन्ना चिर गुरु दे पैर दबांदे रौंह्दे हे राम, जिन्ना चिर विश्वामित्र सेई नहीं जंदे। कदें उन्नै आखेआ कि मैं भगवान आं? गुरु दी सेवा करने आह्ले लेई रब्ब दे घरा दे दरवाजे खु'ल्ली जंदे महाराज। आखदे उस्सै समें सुखदेव मुनि ने सोचेआ, बेशक एह् बंदा घ्रिस्ती ऐ, बेशक राजा ऐ, पर एह् बंदा घ्रिस्त बिच रेहियै बी इक नंबर दा साधु ऐ, इक नंबर दा साधु। एह् मत सोचेओ घ्रिस्ती बंदा साधु नेईं होई सकदा, घ्रिस्ती बंदा इक नंबर दा साधु बनी सकदा ऐ। आखदे सुखदेव मुनि दे मना गी लग्गी। सुखदेव मुनि ने सोचेआ, "मी जंगलें च रेहियै इन्ना त्यागी निं बनी सकेआ, जिन्ना त्यागी राजा जनक घ्रिस्त बिच रेहियै बनी गेआ।" राजे जनक गी पुछदा, "महाराज जी, इन्ना त्याग मिगी जंगलें च, गुफें च रेहियै निं आया, जिन्ना त्याग तुसें इक राजपाट करदे मैह्लें बिच होई गेआ, एह् कि'यां?" उन्नै आखेआ, "सतसंग कन्नै, क्योंकि में सतसंग रोज सुनना।" रोज सतसंग सुनने आह्ला बंदा बिल्कुल साफ सुथरा रौंह्दा और बिल्कुल हौला रौंह्दा, पापा दियां गंढां इत्थै गै खोह्ली ओड़दा, कोई गंढ नेईं करने दिंदा। राजा जनक आखा दा, "में रोज दा सतसंगी आं, में डेली सतसंग सुनना होंदा, में न्हारी गै सतसंग दी करना होन्ना।" लोक ते न्हारी ब्रैड न्यूट्री करदे, में न्हारी गै सतसंग दी करना। मेरी सभा बिच हर समें विद्वान बैठे दे होंदे न। तां राम ओह्दे घर चलियै गे हे महाराज जी। राम ओह्दे घर गै चलियै जंदे जेह्ड़ा सतसंगी बंदा होऐ। उस्सै समें सुखदेव मुनि पुच्छन लगा, "महाराज, तुस घ्रिस्त बिच रेहियै इन्ने त्यागी कि'यां होई गे? मी जंगलें च रेहियै निं इन्ना त्यागी होआ जिन्ना तुस घ्रिस्त च रेहियै होई गे।" ते जेह्ड़े ज्ञानी लोक होंदे ना, बोलियै जवाब निं दिंदे, ओह् कम्म करियै दसदे लोकें गी। ओह् फौड़ा निं मारदे, ओह् कदें फौड़ निं मारन, ओह् कर्म करदे। राजे जनक ने उस्सै मौके चार सपाही बुलाए, हाजर होई गे राजे, "केह् आज्ञा प्रभु?" राजे जनक ने आखेआ, "मेरी पूरी नगरी जेह्ड़ी मिथिलापुरी ऐ, दुल्हन दी तरह संगारी होई। जि'यां दीपावली पर लोक संगारदे न, इ'यां मेरी नगरी पूरी संगारी होई।" राजे दा हुक्म होआ, पूरी नगरी दुल्हन दी तरह संगारी ओड़ी। कुतै सर्कसां लाई ओड़ियां, कुतै तमाशे लाई ओड़े, कुतै मेले लाई ओड़े, पूरी नगर गै संगारी ओड़ी। सुखदेव मुनि आखन लगा, "महाराज, मिगी जवाब देओ कि तुसें घ्रिस्त बिच रेहियै इ'यै ले साधु कि'यां बने?" उन्नै आखेआ, "बाबा, 2 मिंट ठैह्री लै।" फिर राजे जनक ने आखेआ कि दुद्धा दा गड़बा लेआओ, दुद्धा दा प्याला। दुद्धा दा प्याला आई गेआ, मूंहां मूंह भरोचे दा। उन्नै आखेआ, "एह् लै।" सुखदेव मुनि गी राजे जनक ने आखेआ, "एह् लै दुद्धा दा प्याला, पूरा शैह्र संगारे दा मी, पूरा नगर संगारे दा मी, दुल्हन दी तरह। एह् लैओ दुद्धा दा प्याला, पूरे नगर दे दुआले फिरना तुसें, एह्दे बिच्चों दुद्ध इक बूंद बी डुल्लना निं चाहिदा।" चार बंदे कन्नै तलवारें आह्ले लाई ओड़े, आखदा, "दुद्ध डुलदा ते बाबे दा सिर कट्टी ओड़ो।" नगर बी दिक्खना ते दुद्ध बी निं डुल्लना। फिर जवाब दिन्ना तुसें। सुखदेव मुनि दुद्धा दा प्याला फड़े दा, चार बंदे कन्नै तलवारें आह्ले चला दे, ते दुद्ध डुल्ला ते मुंडी गेई। सारा नगर सुखदेव मुनि ने घूमेआ। वापस जिसलै राजे जनक कोल आया ते राजे जनक ने पुच्छेआ, "सना बाबा, केह् केह् दिक्खेआ मेरे शैह्र दे बिच, मेरे नगर दे बिच?" सुखदेव मुनि आखन लगा, "राजा, मिगी सुआ दुद्धा दे प्याले दे कक्ख निं लब्भा, कुछ निं लब्भा।" उन्नै आखेआ कि इड्डा बड्डा शैह्र घूमी आया, जेह्ड़े मेले लग्गे दे, तुगी की कक्ख निं लब्भा? उन्नै आखेआ, "मिगी दुद्धा दे प्याले च मौत नजर आवा दी ही कि दुद्ध डुल्ली जा ते राजे ने मुंडी बड्ढी ओड़नी ऐ।" उन्नै आखेआ, "बस महात्मा, तेरी गल्ला दा जवाब मिली गेआ। जि'यां तुगी दुद्धा दे प्याले च मौत लब्भा दी ही, एड्डा शैह्र दिक्खी आया, तुगी कक्ख निं लब्भा, तेरी नजर दुद्धा दे बिच है। इ'यां गै मिगी बी 24 घैंटे मौत लभदी रौंह्दी ऐ। में बी सारी दिन राम, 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 राम जपदा रौह्ना। एह् राजपाट मंत्रियें उप्पर छोड़ी ओड़े दा में। आपूं सारी दिन राम, राम करदा रौंह्दा।" महाराज जी, सुखदेव मुनि ने आखेआ कि इसी गुरु धारना चाहिदा। नाम लेआ, नाम लैने दे बाद च अगर गुरु पर विश्वास नेईं होवे ते नाम हानि ठैहरदा। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ, किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ। तुस सुन के अपनी सनाओ। किते साडी गली वल आ। जय हो। ताड़ी मारिए। जय हो। हरि बोल। जय हो। जय हो। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तेरे सतसंग आवां। हाँ, रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। तुकदे ना ऐ, तुकदे ना ऐ रोज भला ओ मुरली वालड़ेआ। तुकदे ना ऐ रोज भला ओ मुरली वालड़ेआ। ओ किते साडी गली वल आ। जय हो, हरि बोल, जय हो, जय हो। हरि बोल, जय हो। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन कन्नै मुरली आह्ले दा प्रेम हा। अर्जुन उप्पर बंसी आह्ले दी कृपा हा, ते उसी कोल चरणें च बठांदा हा। थुआड़े उप्पर बी बंसी आह्ले दी कृपा ऐ ते तुसें बी उन्नै कोल बठाए दा। सच्च निं आखदा। जि'यां अर्जुन गी कोल बठांदा हा, एह् ओह्दी गै कथा होआ दी ऐ, ओह्दा गै दरबार ऐ। तुसें बी उन्नै अपने दरबार च बठाए दा ऐ। तुस बी निं सोचो कि साढ़े उप्पर कृपा घट्ट ऐ, थुआड़े उप्पर बी अर्जुन आह्ली कृपा ऐ, तां उन्नै कोल बठाए दा। जेह्दे उप्पर कृपा होवे उसी कोल बठांदा, जेह्दे उप्पर कृपा होवे उसी नेईं बठांदा। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। वांग सुदामा गल नाल ला के। वांग सुदामा गल नाल ला के। सानू भी, सानू भी गल नाल ला मुरली वालड़ेआ। ओए किते सानू भी गल नाल ला मुरली वालड़ेआ। किते साडी गली वल आ। राम वालड़ेआ। श्री राधे, जय हो। रोज मैं कोठे कागे उडावां। रोज मैं कोठे कागे उडावां। कागे उडावां नाले ओसियां पावां। कागे उडावां नाले ओसियां पावां। किते साडे भी, किते साडे भी घर फेरा पाओ मुरली वालड़िया। ओए किते साडे भी घर फेरा पाओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आओ बारां वालड़िया। प्यार तेरे दी भुख वे श्यामा। प्यार तेरे दी भुख वे श्यामा। दे दर्शन दा सुख वे श्यामा। दे दर्शन दा सुख वे श्यामा। सानू भी, सानू भी अपना बना मुरली वालड़िया। किते सानू भी अपना बना मुरली वालड़िया। ओए किते साडी गली। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। देना, देना रोज भला मुरली वालड़िया। दुख देना रोज भला मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ। वालड़िया। तुस सुनदे अपनी सना। बंसरी वालड़िया। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो राजा जनक गी गुरु बनाइयै सुखदेव मुनि जिसलै बापस आवा दे हे, इ'यां मना च गल्ल आई कि मी जंगलें च रौह्ने आह्ला बावा, नंग मनुंगा रौह्ने आह्ला बावा, हत्था पर खाने आह्ला रुट्टी, ऐवें दे इस घ्रिस्ती बंदे गी गुरु धारी आया। इन्नी गल्ल आखदे मन मैला होई गेआ। जिसलै गुरु दे प्रति बंदा शक करे ते ओह्दा मन मैला होई जंदा। इ'यै माया बस। भगवान ने सोचेआ, फिर कुंजी ऐ। भगवान ने नारद गी भेजेआ, "जा नारद, इसी कोई सत्संग सना, जेह्दे कन्नै एह्दा विश्वास पक्का हो।" नाम लैने दे बाद च सत्संग सुनना जरूरी ऐ। नाम इन्ना चिर गै मनुक्ख कोल रौंह्दा जिन्ना चिर ओह् सत्संगी बना र'वै। अगर ओह् सत्संग छोड़ी ओड़ग ते नाम बी निं ओह्दे पल्ले रौंह्दा। नाम दी पहचान गै सत्संग ऐ। इक बारी संत कबीर गी कुसै जिज्ञासु ने पुच्छेआ कि महाराज जी, नाम लैने दे बाद सत्संग जरूरी ऐ? तो संत कबीर ने केह् कीता, इक थोड़ा लेआ ते किल्ले दे उप्पर टकोर मारी, बोलेआ नेईं। दूए दिन फिर ओह् जिज्ञासु आया, आखन लगा, "महाराज जी, में पुच्छा दा हां कि नाम लैने दे बाद सत्संग सुनना कोई जरूरी ऐ?" कबीर ने फिर थोड़ा चुक्केआ ते किल्ले पर सुट्टी ओड़ेआ, बोलेआ नेईं। त्रिये दिन फिर जिज्ञासु आया, आखन लगा, "महाराज, तुस बोलदे की निं ऐ? में पुच्छा दा कि नाम लैने दे बाद सत्संग जरूरी ऐ?" उन्नै फिर किल्ले उप्पर थोड़े दी टकोर लाई मारी। उन्नै आखेआ, "महाराज, बोलियै दस्सो, केह् मतलब?" उन्नै आखेआ, "में तुगी पैह्ले दिन गै समझाई ओड़ेआ, तूं नेईं समझे ते तेरी बुद्धि ऐ।" उन्नै आखेआ, "केह्?" उन्नै आखेआ, "जिसलै पैह्ले दिन किल्ला एह् उप्पर, इसी त्रै टकोरां लग्गियां ते हून किल्ला बिच चली गेआ, इसी पुट्टियै दस्स हून पटोंदा?" उन्नै आखेआ, "जि'यां किल्ले गी टकोरां बज्जियां ते किल्ला सख्त होई गेआ, मजबूत होई गेआ, इ'यां गै नाम लैने गी वास्ते सत्संग दी टकोर बजदी रौह्नी चाहिदी। जिसलै सत्संग दियां टकोरां बजग ना, ते नाम जेह्ड़ा ओह् कम्म करना शुरू करी ओड़ग, नेईं ते नाम बी कक्ख निं करदा महाराज जी।" इस करियै गुरु महाराज ने, भगवान ने नारद गी भेजेआ, "जा इसी सत्संग सना, एह् डोली ऐ।" तो नारद ने इक वृद्ध मनुक्ख दा रूप धारेआ, बुड्ढा जेहा नारद बनियै आई गेआ। इक नदी बगा दी ही, नाला। नारद केह् करदा, मिट्टी दा लोंढा भरदा ते उस नाले च सुट्टी ओड़दा। इन्ने चिरै च दूआ लोंढा लैन जंदा ते ओकड़ा रुढ़ी जंदा, फिर सुट्टदा। सारी दिन लोंढे ढोंदा रेहा। ओह् इक सुट्टदा ते दूआ रुढ़ी जंदा। कोल सुखदेव मुनि दिक्खा दे, आखा दे, "बुड्ढा जां ते कोई पागल ऐ, एह् बुड्ढा सदाई ते निं होई गेदा?" ते बुड्ढा निं ही, ओह् नारद हे। जेह्ड़े संत होंदे, ओह् करनी कन्नै अगले गी समझांदे, बोलियै निं समझांदे, करनी कन्नै। बोलने कन्नै केह् होना, जिन्ने धोड़ी साढ़ी करनी निं होग, जिन्ने धोड़ी साढ़ी कैह्नी कथनी निं होग, बोलियै केह् लब्भना? उस्सै समें देवऋषि नारद गी सुखदेव मुनि आखन लगे, "बाबा, तू सदाई ते निं होई गेदा? एह् ते सारी उम्र बन्न निं बज्झना। तू इक लोंढा सुट्टना, दूआ लैन जन्ना ते ओह् रुढ़ी जंदा। ऐवें बर्बाद दा समां बर्बाद करा दा।" ते नारद बोले, "बाबा जी, जे मेरा बन्न रुढ़ी गेदा ते रुढ़ी तेरा बी गेदा ऐ, बन्न तेरा बी निं बज्झन लगा।" उन्नै आखेआ, "ओह् केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "गुरु बनाइयै ते आखा दा ऐवें धारेआ, ऐवें शब्द लाया। ते जिसलै ऐवें शब्द लग्गी जाए ते ढिड्ड फिर मैला होई जंदा।" नारद ने उसी सत्संग सनाया, सुखदेव मुनि मजबूत होइयै फिर ऐसे संत बने, ऐसे संत बने, ओह् थुआड़े सामने ऐ, जिन्न राजे परीक्षित गी कथा सनाई, पर ओह्दा बी जीवन ऐ महाराज। एह् सुखदेव मुनि दा जीवन ऐ, जिन्नै कथा सनाई दी। एह् ओह्दा जन्म दी कथा ऐ। ते राजा परीक्षित जिन्न कथा सुनी दी ऐ, ओह्दा कैसा जीवन हा? महाराज जी, ओह् जिसलै मां दे गर्भ विच हे ना, राजा परीक्षित, पुत्तरा दे गर्भ विच, एह् पांडवें दा पोतरा हा ते अभिमन्यु दा पुत्तर। जिसलै मां दे गर्भ विच हे राजा परीक्षित, ते इसी अश्वत्थामा ने मारी ओड़ेआ हा गर्भ विच ब्रह्मास्त्र कन्नै। ते उत्तरा रोंदी करलांदी उसलै भगवान कृष्ण कोल आई ही, "हे द्वारकाधीश, मेरे गर्भ दी रक्षा करो, मेरे गर्भ दी रक्षा करो।" ते भगवान ने अंगूठे जिन्ना रूप बनाया ते ओह्दे गर्भ च चली गेई। उत्थै जाइयै मरे दे परीक्षित गी जींदा कीता परमात्मा ने। अंदर जाइयै दर्शन देई आया भगवान। उत्थै राजे परीक्षित ने जिसलै कृष्ण मुरली आह्ले दे दर्शन कीते हे ना गर्भ विच, ते उन्नै आखेआ हा, "प्रभु, बस जि'यां हून तुस सामने ओ, इ'यां गै तुस मेरे सारी उम्र सामने रवो। मिगी कुछ निं चाहिदा, मिगी सिर्फ तुस चाहिदे ओ।" भगवान कृष्ण ने आखेआ, "जा राजा, मेरी भक्ति तेरे कोल दूर निं होई।" तां उसी इड्डी सोह्नी कथा सुनने गी मिली। ओह् राजा परीक्षित जेह्ड़ा जन्म बिच गै भगवान गी दिक्खी आया, जन्म कोलू पैह्ले। ते जिसलै राजे परीक्षित गी राज दित्ता पांडवें, राजा परीक्षित ओह् राजा हा, आखदे अश्वत्थामा ने कसम पाई ओड़ी, अश्वत्थामा गुरु द्रोणाचार्य दा पुत्तर ते दुर्योधन दा मित्र। जिड्डा मर्जी ब्राह्मण बी होग, है ब्राह्मण, अगर ओह् भैड़े बंदे दी संगत करदा ते ब्राह्मण होइयै बी ओह् बची निं सकदा। द्रोणाचार्य इक गुरु दा पुत्तर, अश्वत्थामा इक गुरु दा पुत्तर है, पर संग भैड़ा, संग दुर्योधन दा हा, जेह्दे कन्नै ओह्दी बुद्धि भ्रिष्ट होई। अगर ब्राह्मण बी बुरी संगति च बौंह्दा ते ओह्दी बी बुद्धि भ्रिष्ट होनी। अश्वत्थामा जिसलै दुर्योधन मरा दा हा ना, लत्तां तोड़ी ओड़ी दियां, धरती पर लहू लुहान पेदा हा, ते उसलै अश्वत्थामा गेआ, दुर्योधन गी आखन लगा, "दुर्योधन, बड़ा तेरे घर ग्यासन खाद्धे दा, दस मैं तेरी केह् सेवा करां?" ते दुर्योधन मरा दा हा, उन्नै आखेआ, "जे मेरी सेवा तू करनी ते इक्को कर के पंजें पांडवें दियां मुंडियां बड्ढियै लेई आ।" मरदे होई बी दुर्योधन मुंडियां मंगा दा। कैह्ली? सारी उम्र गंदे कम्म कीते दे हे ते मरदे होई राम कि'यां चेता आवा? मरदे होई ते राम चेता आना चाहिदा, मरदे होई बी मुंडियां गै मंगदा रेही गेआ। जेह्ड़ा मनुक्ख सारी उम्र कम्म जेह्ड़ा कीते दा, ओह्दा एंड बी उ'ऐ बनदा, महाराज। दुर्योधन आखन लगा, "मिगी पंजें पांडवें दियां मुंडियां लेआई दे।" ते अश्वत्थामा तलवार लेइयै गेआ। जिस टैंट विच पंज पांडव सुत्ते दे हे ना, भगवान कृष्ण ने उस टैंट विच पांडवें गी कड्ढेआ बाहर ते उत्थै द्रौपदी दे पंज पुत्तर सुआली ओड़े। ते मारना हा उन्न पांडवें गी, बड्ढी ओड़े द्रौपदी दे निक्के निक्के पंज बच्चे। न्हेरे विच पंज मुंडियां बड्ढियै जिसलै दुर्योधन दे अग्गें सुट्टियां, आखन लगा, "पंज पांडव मारियै लेई आया।" दुर्योधन ने आखेआ, "मैं मन्नी गै निं सकदा कि पंज पांडव तू बड्ढियै लेई आया, क्योंकि पांडवें दी रक्षा ते मुरली आह्ला करा दा ऐ, उ'नेंगी कोई मारी गै निं सकदा।" उन्न आखेआ, "मैं लेई आया।" उन्न आखेआ, "मुंडियां पांडवें दियां निं होई सकदियां।" जिसलै दिक्खियां ते द्रौपदी दे निक्के निक्के पंज बच्चे, द्रौपदी दे निक्के निक्के पंज बच्चे। उसलै दुर्योधन रोया। दुर्योधन ने आखेआ, दुर्योधन ने उसलै एह् गल्ल आखी, दुर्योधन ने आखेआ, "अश्वत्थामा, तू बड़ा पापी बंदा मड़ा, तू बड़ा पापी ऐ, ब्राह्मण होइयै बी तू एड्डा पापी ऐ। तुगी मैं पांडवें दी मुंडियां आखिया हा, तुगी मैं बच्चें दियां मुंडियां थोड़ी आखिया हा। मड़ा, निक्के निक्के बच्चे बड्ढियै लेई आया तूं। एड्डा पापी बंदा में। जा, अश्वत्थामा, तुगी शांति निं मिलग। पाप बंदे दे कोल शांति निं रैह्न दिंदे। ते अश्वत्थामा जिसलै मारेआ ते सवेरे जिसलै दिक्खेआ द्रौपदी रोआ दी, पंज पुत्तर मारी ओड़े, द्रौपदी रोआ दी बेचारी। जिस मां दे पंज बच्चे कोई मारी ओड़े, ओह्दा केह् हाल होंदा? उस्सै मौके अर्जुन ने प्रतिज्ञा करी ओड़ी कि में अपने पुत्तरें दा संस्कार बाद च करङ, पैह्ले अश्वत्थामा गी फड़ियै लेआंग, उसी मारङ। जिसलै प्रतिज्ञा करी ओड़ी ते भगवान ने आखेआ, "ओ अर्जुन, तूं प्रतिज्ञा ते करी ओड़ी ऐ, पर पूरी निं होनी। अश्वत्थामा गी मारना इन्ना आसान निं ऐ, क्योंकि शिव जी दा अवतार ऐ। अश्वत्थामा कोल ब्रह्मास्त्र ऐ, ओह् गुरु दा पुत्तर ऐ।" जिसलै अश्वत्थामा ने दिक्खेआ अर्जुन मिगी मारन आवा दा ऐ, पंज पांडव मिगी मारन आवा दे न, अश्वत्थामा ने ब्रह्मास्त्र छोड़ी ओड़ेआ, ते पंजें पांडवें दा विनाश होई गेआ। आखदे पंजें पांडवें दी रक्षा मुरली आह्ला करा दा हा, ओह् ते मरी नेईं सकदे। फिर अश्वत्थामा ने सोचेआ, कौरवें पांडवें दा मैं वंश गै खत्म करी ओड़ङ। उल्लै इक्को बच्चा हा राजा परीक्षित, जेह्ड़ा मां दे गर्भ बिच, ओह्दे उप्पर कौरवें पांडवें दा वंश चलना, ओह्दे उप्पर कौरवें पांडवें दा वंश चलना हा, परीक्षित उप्पर। ओह् गर्भ बिच हे। जिसलै दिक्खेआ पंजें पांडवें दी रक्षा बंसी आह्ला करा दा ऐ, ते उन्न उ'ऐ जेह्ड़ा ब्रह्मास्त्र पुत्तरा दे गर्भ उप्पर छोड़ी ओड़ेआ, ते इं'दा वंश खत्म करी ओड़ेआ। पुत्तरा रोंदी करलांदी भगवान कोल गेई, पैह्ले ते अपनी सस्सा कोल गेई, कुंती कोल। ते कुंती जानदी ही भगवान दी लीला गी। कुंती आखन लगी, "बेटी, मैं तेरा मदद नहीं करी सकदी, मदद करने आह्ला इक्को द्वारकाधीश ऐ, ओह्दी शरण च जा, उन्न गै तेरी सस्स द्रौपदी दी रक्षा कीती ही, उ'ऐ तेरी रक्षा करग।" फिर ओह् कृष्ण कोल रोंदी आई ते कृष्ण भगवान ने रक्षा कीती, राजे परीक्षित गी बचाया। राजा परीक्षित जिसलै थोड़ा जेहा जुआन होया ते आखदे पंजें पांडवें सोचेआ भगवान दा भजन करना चाहिदा, मता इस राजपाट कन्नै ममता नहीं पानी चाहिदी। जिसलै कौरव मारी ओड़े ते युधिष्ठिर राजा बनेआ ना, ते युधिष्ठिर गी राती ओह् जेह्ड़े मारे दे हे, ओह् सौन नहीं दिंदे, सपने च लभदे हे। युधिष्ठिर बड़ा दुखी। इक दिन युधिष्ठिर ने मार्कंडे ऋषि गी पुच्छेआ, आखन लगा, "गुरु जी, मेरे कोल गुरु मरी गेदे, भ्राऽ मरी गेदे, भनोए मरी गेदे, चाचे मरी गेदे, दादे मरी गेदे, मिगी नींदर गै नहीं पौंदी, मैं बड़ा दुखी आं, मेरे कोल शांति नहीं ऐ। एह् पाप मिगी कि'यां, पाप लग्गी ते इस पाप गी मैं कि'यां धोआं?" तो आखदे उस्सै समें मार्कंडे ऋषि ने आखेआ, "पापें गी धोने दा इक्को तरीका ऐ तीर्थ। तीर्थें पर न्हौने कन्नै पाप धुचदे। तुस पैह्ले तीर्थ करो सारे।" जिसलै सारे तीर्थ करदे, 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 करदे पंज पांडव काशी आए, बनारस, विश्वनाथ दे दर्शन कीते ते युधिष्ठिर आखा दा, "प्रभु, मिगी अजें बी शांति नहीं मिला दी, मिगी अजें बी शांति नहीं मिला दी।" ते जिन्ना चिर मनुक्ख गी शांति नहीं मिले, इन्ना चिर समझना चाहिदा जे पाप है। ते पाप गै बंदे कोल शांति नहीं औंदी। जिन्ना चिर थुआड़ा बी मन भड़का दा, तुस बी समझना चाहिदा कि अजें साढ़े पाप हैन। जिसलै मन थुआड़ा शांत होई जाग, समझी लैना पाप मुक्कन लगी पे न। जिसलै मन थुआड़ा कथा बिच लग्गना शुरू होई जाग, समझी लैना पाप मुक्कन लगी पे न। जिसलै मन थुआड़ा पूजा पाठ च लग्गन लगी पौग, समझी लैना पाप मुक्की गे न। जिन्ना चिर थुआड़ा मन ना पूजा च लग्गा दा, ना कथा च लग्गा दा, इन्ना चिर समझ लैओ कि अजें पाप है ना, ओह् नहीं लग्गन देआ दे साढ़ा मन। युधिष्ठिर आखा दा, "प्रभु, अजें बी मिगी शांति है नहीं मिला दी, अजें पाप है, एह् कि'यां धुचगन?" तो मार्कंडे ऋषि ने आखेआ, "युधिष्ठिर, सारे पाप उसले धुची जाने जिसले केदारनाथ भगवान शिव जी दे दर्शन करगे। जाओ केदारनाथ, केदारनाथ भगवान दे दर्शन करो ते थुआड़े पाप धुची जान।" उसले कांशी दा चले पंज पांडव तीर्थ करदे करदे, तीर्थें कन्नै, तीर्थें उप्पर बी न्हौने कन्नै पाप धुचदे न। तीर्थ बंदे दे पापें गी धोंदा ऐ। तीर्थ विष्णु ऐ, विष्णु गै तीर्थ ऐ। जिसले केदारनाथ पंज पांडव जा दे हे, मारकंडे ने आखेआ, "उत्थे तुसें शंकर भगवान दे दर्शन होङन ते शंकर भगवान दे दर्शन करियै इंसान दे सब पाप धुची जंदे।" पापें गी धोने आह्ला शंकर भगवान दी पूजा ऐ। पंज पांडव चली पे कांशी दा केदार। जिसले गुप्त कांशी पुज्जे ना, गुप्त कांशी जेह्ड़ी ऐ केदारनाथ कोलू कोई उरे ऐ, 18-20 किलोमीटर। जिसले गुप्त कांशी पुज्जे पंज पांडव, ते उत्थे उ'नेंगी इक बड़ा बड्डा ढग्गा लब्भा, बड़ा बड्डा ढग्गा। भीमसेन युधिष्ठिर गी पुच्छा दा, "भैया, ढग्गे बड़े बड़े दिक्खे, पर एह् ढग्गा कोई नमां गै दिक्खेआ, एड्डा ढग्गा प्हाड़ा आंह्गर लेखा।" युधिष्ठिर आखन लगा, मारकंडे ने आखे दा हा, "उत्थे तुसें शंकर दे दर्शन होने, फिर थुआड़े पाप धुचने।" भीमसेन आखन लगा, "भैया, ढग्गा पैह्ली बारी दिक्खेआ।" युधिष्ठिर ने अक्खां बंद करियै दिक्खेआ, ते ढग्गा नहीं होई सकदा, कोई शिव जी दी माया ऐ। जिसलै अक्खां बंद करियै पंज पांडव बैठे, ते ढग्गे दे रूप विच उ'नेंगी शंकर भगवान दे दर्शन, महादेव दे दर्शन। उस्सै मौके पंज पांडव शंकर भगवान दा पैर फड़न लगे, उस ढग्गे दा पैर फड़न लगे। युधिष्ठिर आखन लगा भीमसेन गी, "फड़ इस ढग्गे गी, एह् ढग्गा नहीं, ओह् शंकर ही।" भीमसेन दौड़ेआ उस ढग्गे दे पिच्छे, अग्गे अग्गे ढग्गा ते पिच्छे पिच्छे भीमसेन। ओह् ढग्गा कदें सप्पी जंदा, कदें प्रकट होंदा, कदें सप्पी जंदा, कदें प्रकट होंदा। महाराज जी, जित्थे अज्ज केदारनाथ दा मंदर बने दा ना, केदार दा मंदर, ओह् शिवलिंग नहीं ऐ, ओह् ढग्गे दा पिछला पासा। आखदे ओह् ढग्गा उस जमीना दे विच धसी गेआ, मुंडी जमीना विच, गला जमीना विच ते बाकी अजे बाहर ऐ। इन्ने चिरे भीमसेन ने ओह्दी दुंब फड़ी लेई, ओह्दी ढग्गे दी, ओह् ढग्गा नहीं, ओह् शिव जी ही, शंकर हे। भीमसेन दुंब फड़ियै पिच्छे खिच्चा दा ते मुंडी ख'ल्ल चली गेदी। आखदे धड़ जेह्ड़ी ऐ केदारनाथ रेही गेई ते मुंडी जेह्ड़ी ऐ ओह् नेपाल च पशुपतिनाथ चली गेई। बोलो पशुपतिनाथ भगवान। दो रूप होई गे शिव जी दे, इक केदार, इक पशुपतिनाथ। आखदे ओह्दे च शंकर भगवान दे दर्शन होए। शंकर भगवान ने एह् गल्ल आखी कि जाओ, मेरी पूजा करो, मेरा मंदर बनाओ। एह् केदारनाथ मंदर पांडवें बनाया। इक्को पत्थरा दा मंदर ऐ, इक्को गै पत्थर लाए। एह् कोठे जेह्ड़े जेह्ड़ा बट्टा लाए दा उत्थै, जाओ मेरा मंदर बनाओ, मेरी पूजा करो, थुआड़े पाप सारे धुची जाने। जेह्ड़ा शिव जी दी पूजा करदा, ओह्दे पाप नहीं रौंह्दे महाराज जी। पाप, महा कोलू महापाप भी शंकर भगवान दी पूजा करने कन्नै शांत होई जंदा, खत्म होई जंदा। शिव जी दी पूजा पापें गी धोने आह्ली। शिव जी दी पूजा गै करने कन्नै बंदा कृष्ण दा लाडला बनदा ऐ। जिन्ने धोड़ी ओह् शंकर भगवान दी पूजा नहीं करग, भगवान उसी स्वीकार गै नहीं करग। पांडवें पैह्ले शिव जी दी पूजा की। ओह् जेह्ड़ा ढग्गे दा पिछला पासा, उ'ऐ शिवलिंग बनी गेआ। उ'ऐ बड़ा बड्डा उत्थै शिवलिंग ऐ, इ'यां ढग्गे दी शकल। केदारनाथ अज्ज बी जेह्ड़ा ऐ। केदारनाथ मंदर दे बिच 6 म्हीने ओह् मंदर खु'लदा, 6 म्हीने ओह् मंदर बंद रौंह्दा। ओह् जिसलै 6 म्हीने बंद रौंह्दा ना, उसलै उसदी पूजा देवते करदे न। स्वर्गा दा राजा इंद्र रोज पूजा करन औंदा ऐ शिव जी केदारनाथ दी। अज्ज बी 6 म्हीने ओह् पूजा करदा ऐ। 6 म्हीने मनुक्ख गी टैम लगदा उत्थै दर्शन करने गी, 6 म्हीने देवतें गी टैम लगदा उत्थै भगवान दे दर्शन करने गी। देवते बी केदारनाथ दे दर्शन करदे न। केदारनाथ दे दर्शन करियै इंसान सारे पापें कोलों मुक्त होई जंदा। केदार दी ऐसी, पांडवें उत्थै दर्शन करियै सारे पापें कोलों मुक्ति पाई। आखदे उस्सा समें पंज पांडव जिसलै सारे तीरथ करियै ते फिर राजे बने, इक दिन राज करा दे हे। राज करदे करदे युधिष्ठिर दा बड़ा अच्छा राज ऐ, धर्मराज ते ऐ। धर्मराज जेह्ड़ा, धर्मराज गी बी श्राप मिले दा हा कि तूं तिन्न बारी धरती पर अवतार लै। इक बारी तूं चंडाल बनगा। धर्मराज इक बारी चंडाल बनेआ, जिन्नै हरिचंद्र गी खरीदेआ, ओह् धर्मराज। इक बारी तूं दासी पुत्तर बनगा, ते दासी पुत्तर बनियै आया विदुर बनी। ते इक बारी तूं राजा बनगा, ओह् आया युधिष्ठिर बनी। त्रै जन्म इसी श्राप हा धर्मराज। उस्सा समें इक दिन युधिष्ठिर अपने चौनें भ्राएं गी आखन लगा, "जाओ दिक्खो हां, चौनें दिशें पर कोई रोआ दा ते नहीं।" जिस राजे दे राज विच प्रजा दुखी होवे, ओह् राजा नरक आई जांदा। जाओ, मेरे राज विच कोई दुखी ते नहीं ऐ। चारे भ्रा चौनें पासें गे दिक्खन, कोई दुखी ते नहीं ऐ। पर उसलै कलयुग लग्गने आह्ला, कलयुग लग्गने आह्ला, कलयुग विच हाहाकार मचनी ऐ महाराज। कलयुग च हर पासे हाहाकार। जिसलै पंज पांडव कलयुग कोलू डरदे राजपाट छोड़ियै चली गे, ते घोर कलयुग आवा दा, ते साढ़े जे जेह्ड़े कलयुग च मस्त होए। आखदे उस्सा समें जिसलै चौनें दिशें उप्पर चारे भ्रा गे, वापस आए ते पुच्छेआ युधिष्ठिर ने, "केह् केह् दिक्खेआ?" भीमसेन आखन लगा, "भैया, मैं केह् दिक्खेआ? मैं पूरब पासे गेदा हा, मैं दिक्खेआ इक मिट्टी दा बड्डा घड़ा, चार मिट्टी दे निक्के घड़े, चार खाली ते इक बड्डा भरोचे दा। ओह् बड्डा घड़ा चौं गी भरा दा ते खाली होई जा दा, पर चार निक्के बड्डे गी नेईं भरा दे। भैया, एह्दा केह् कारण ऐ? मिगी अचंभे आह्ली चीज दिक्खी।" युधिष्ठिर आखन लगा, "कलयुग आने आह्ला ऐ, घोर कलयुग।" उन्न आखेआ, "एह्दा मतलब ऐ कि कलयुग बिच इक पिता होना, ओह्दे चार पुत्तर होने। इक पिता ने मेहनत करियै, मजदूरी करियै, ध्याड़ियां लाइयै चौं पुत्तरें गी पालना, पढ़ाना, नौकरियां दुआनियां, पर कलयुग बिच चौं पुत्तरें कोलूं इक प्यो निं पलना। कलयुग च चौं पुत्तरें कोलूं इक प्यो निं पलना। मां प्यो पुत्तरें पर बोझ बनी जाने। इक मां प्यो ने मेहनत मजदूरियां करियै चार चार पुत्तर पालियै नौकरियां लुआनियां, लेकिन चौं पुत्तरें नौकरें कोलूं इक बुड्ढा निं पलना कलयुग च। एह्दा एह् मतलब ऐ, इक घड़ा चौं गी भरा दा, चार इक गी निं भरा दा। कलयुग च ऐसा होना। ते दिक्खी लैओ, अजकल इक बुड्ढा होंदा, बुड्ढी बुड्ढा, ओह् बोझ बनी जंदे। दूआ आखदा, "ओह् दूए च जा म्हीना इक", ओह् आखदा, "ओह्दे च जा म्हीना इक।" इक बुड्ढे गी निं अस पाली सकदे। ते पूजा बड़ी करनी, सैर बी शामीं बड़ी करनी। शामीं दिक्खेओ कि'यां बाह्मां लुआरी लुआरी सड़का पर सैर करा दे न ते बाहर। कम्म काज कोई करना निं, ते सैरा ने सिर अपना करना उत्थै। सैर बी इक टौर मन्नी लैंदे, अस सैर करा दे, सड़कां भरोची दियां होंदियां, ते कम्म सिर अपना निं करना। हैं? फिर ओह्दे कन्नै सुक्की तौर, सुक्की तौर। कलयुग बिच उ'ऐ गल्ल, भुक्खी शकीनी ते बोझे च गाजरां। जब तक अस बजुर्गें दी सेवा नेईं करगे, सानू कदें शांति नेईं मिली सकदी, कदें शांति नेईं मिली सकदी। जब तक अस माता पिता दी सेवा नेईं करगे, साढ़ा कोई बी पूजा पाठ व्यर्थ जाना। पैह्लें दिक्खना, ओह् खुश न साढ़े उप्पर कि नेईं, खुश न साढ़े उप्पर कि नेईं। जे उ'ऐ खुश नेईं ते केह् फायदा? अजकल ञ्याणे प्योएं गी समझा दे। इक कुड़ी मिगी मिली, आखन लगी, "में अपने पापा गी आखेआ, 'पापा, तू अपने पापा गी मत्था की नेईं टेकदा होंदा?'" इन्ने शास्त्री कथा सनांदे न, ते आखन लगी, "रोज अपने पिता गी मत्था टेकियै ते फिर कम्मा पर जा कर।" बच्चे प्यो गी समझा दे। जिसलै बच्चे प्यो गी दिखङन, अपने पिता दी सेवा करदे, ते ओह् उं'दी करङन। ते जिसलै ओह् गै निं सेवा करा दा, ते बच्चे थुआड़ी बी निं करङन। इक कुड़ी अपने पिता गी आखा दी, "पिता जी, तुस अपने पिता गी मत्था की निं टेकदे?" ते केड्डी बड्डी गल्ल ऐ महाराज। दूए गी पुच्छेआ, "तू केह् दिक्खी आया?" आखदा, "में केह् दिक्खेआ? में एह् दिक्खेआ कि इक बच्छी, इक गौ बच्छी चुंगा दी, बच्छी ने गौ चुंगनी ही, गौ बच्छी चुंगा दी। एह्दा केह् मतलब ऐ?" उ'न्नै आखेआ, "एह्दा मतलब ऐ, कलयुग बिच पुत्तरें मां प्यो दी जायदाद सामनी ते मां प्यो गी हैनी सामना। पुत्तरें मां प्यो दी जायदाद दे हिस्से बराबर बटाने ते मां प्यो जेह्ड़े न, ओह् धियें दे घर जाइयै पलने। गौ बच्छी चुंगा दी। मां बमार होई जाग ते नूहें निं सामनी, धियें सामनी। एह् कलयुग बिच ऐसा होना, गौ बच्छी चुंगा दी।" केड्डी बड्डी शर्म आह्ली गल्ल ऐ। जायदाद पुत्तरें सांभी लेई ते बुड्ढी धियें दे घर जाइयै टिक्कड़ खा दी। मजबूरी ऐ ओह्दी बेचारी दी, बमार होई गेदी, ओह् खाने पौना। होआ दा ऐसा कि नेईं होआ दा? एह् उसलै होआ। ते युधिष्ठिर तां राजपाट छोड़ियै चली गेआ, भाई बड़ा गंदा युग आवा। त्रिये गी पुच्छेआ, "तू केह् दिक्खेआ?" उ'न्नै आखेआ, "में केह् दिक्खेआ कि इक पक्षी पर ल्हाइयै उड्डा दा, ओह्दे पर जिसलै ल्हाइयै उड्डदा ते बड़ी सोह्नी मंत्रें दी आवाज औंदी, बड़े सोह्ने मंत्र बलोंदे।" ते मूंह च उस पक्षी ने मासा दा टुकड़ा पाए दा, हड्डी पाई दी मासा दी। परें च मंत्रें दी आवाज, मूंहा च हड्डी। भैया, एह्दा केह् मतलब ऐ? हड्डी कन्नै ते मंत्रें दा मेल गै हैनी। मंत्र ते बड़े शुद्ध होंदे, मंत्र ते देवी देवतें गी सद्दी लैंदे, मंत्र ते पितरें गी सद्दी लैंदे। ते मास कन्नै, हड्डी कन्नै मंत्रें दा मेल हैनी। मूंहा बिच मास, परें च मंत्र। भैया, एह् उल्ट कि'यां होई? केह् मतलब ऐ एह्दा? युधिष्ठिर ने आखेआ, एह्दा मतलब ऐ कलयुग बिच जि'नें ब्राह्मणें मूंहें कन्नै मंत्र बोलने, उ'ऐ ब्राह्मणें शामीं मासा दी रेह्ड़ियें पर मास खाना। उत्थै मंत्र केह् करग? मंत्रें दा सार खत्म होई जाना। मंत्र ते उसलै शुद्ध, मंत्र ते शुद्ध न, ते जद तक बोलने आह्ला शुद्ध निं होग, मंत्र उत्थै केह् करग? मंत्र केह् करी लैग? मंत्र ते 100% सत्य ऐ, पर बोलने आह्ले दा बी कुछ फर्ज ऐ ना। कलयुगी जि'नें लोकें मंत्र बोलने। जय हो, जय हो, जय हो, जय हो। हरि बोल, जय हो। श्री राधे, जय हो। कीता। राधा बलिन संग कमली कीता। राधा बलिन संग कमली कीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। रुल गई, रुल गई, रुल गई, रुल गई, रुल गई, मैं कमल, मैं कमल श्याम दी कमली, मैं कमली, मैं कमल श्याम दी कमली, मैं कमली। कमली श्याम दी कमली, मैं कमली। कमली श्याम दी कमली, मैं कमली। जय हो। रोगन रोगन हर कोई कहंदा। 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 रोग ना लग्गा कोई। सानू रोग ना लग्गा कोई। सानू रोग ना लग्गा कोई। सानू रोग ना लग्गा कोई। ओ श्यामा मैनू गल नाल ला लै। आ श्यामा सानू गल नाल ला लै। आ श्यामा मैनू गल नाल ला लै। आ श्यामा सानू गल नाल ला लै। तेरे जोगी होई, मैं कमल श्याम दी कमली, मैं कमली, मैं कमल श्याम दी कमली, मैं कमली। मैं कमल श्याम दी कमली, मैं कमली। मैं कमल श्याम दी कमली, मैं कमली। मैं कमली, मैं कमली, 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 कमली। मैं कमल धुरां दी कमली, मैं कमली। मैं कमल धुरां दी कमली, मैं कमली। हरि बोल, जय हो। श्याम दी खातिर पींघां पाइयां। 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 सब सखियां ने झूटण आइयां। ओ सब सखियां ने झूटण आइयां। सब सखियां ने झूटण आइयां। सब सखियां ने झूटण आइयां। जे श्यामा तुसीं आप नहीं आना। जे श्यामा तुसीं आप नहीं आना। साडी नींद विच गम रे, मैं कमल श्याम दी कमली, मैं कमली, मैं कमल श्याम दी कमली, मैं कमली। मैं कमल श्याम दी कमली, मैं कमली। मैं कमल श्याम दी कमली, मैं कमली। मैं कमली, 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 मैं कमल धुरां दी कमली, मैं कमली। मैं कमल श्याम दी कमली, मैं कमली। ओ हरा बलिन संग कमली कीता। हरा बलिन संग कमली कीता। मुरली बलिन संग कमली कीता। मुरली बलिन संग कमली कीता। राधा बलिन संग कमली कीता। संग कमले कीता। भुल्ल गे सौह्रे पेके नी। भुल्ल गे सौह्रे पेके नी। ओ आशां मां गल नल ला लै। आशां मां गल नल ला लै। ओ आपूं मां गल नल ला लै। आपूं मां गल नल ला लै। उजड़ी निं कोई ना पेके, मैं कमली शाम दी कमली, कमली। मैं कमली शाम दी कमली, मैं कमली। मैं कमली, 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 मैं कमली कमली, मैं कमली, मैं कमली शाम दी कमली, मैं कमली। हरि बोल, जय हो। हरि बोल। ਓਏ ਰੋਗਣ ਰੋਗਣ ਹਰ ਕੋਈ ਕਹਿੰਦਾ। ਰੋਗਣ ਰੋਗਣ ਹਰ ਕੋਈ ਕਹਿੰਦਾ। ਮੈਨੂੰ ਰੋਗ ਨਾ ਲੱਗਾ ਕੋਈ। ਮੈਨੂੰ ਰੋਗ ਨਾ ਲੱਗਾ ਕੋਈ। ਓਏ ਆਸ਼ਾਂ ਮਾਂ ਗਲ ਨਲ ਲਾ लै। ਆਸ਼ਾਂ ਮਾਂ ਗਲ ਨਲ ਲਾ लै। ਮੈਂ ਕਮਲੀ ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ, ਮੈਂ ਕਮਲੀ। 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 ਮੈਂ ਕਮਲੀ, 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 ਮੈਂ ਕਮਲੀ ਘਰਾਂ ਦੀ ਕਮਲੀ, ਮੈਂ ਕਮਲੀ। ਮੈਂ ਕਮਲੀ ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ, ਮੈਂ ਕਮਲੀ। ਰਾਧੇ। बोलो शंकर भगवान की जय। सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ, ओह्दे बाद फिर लंगर प्रसाद खाओ। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख बिनसे मन का, स्वामी दुख बिनसे मन का। सुख संपत्ति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और न दूजा। प्रभु बिना और न दूजा। आस करूं मैं किसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूर्ख कलपानी। मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो वरदानी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर। हम सब के तारनते, किस विध मिलूं दयामय। केड़े वेले मिलो बंसरी वाले, तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा, तेरा तेरे अर्पण, मेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर की आरती जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरिहर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकीनाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। दाता रणपा देव महाराज की जय। मां शक्ति चंपा शास्त्री महाराज की जय।